गोविंद नारायण यन लक्ष्मी नारायण यन हरि नारायण यन राम नारायण यन कृष्ण नारायण यन हरि नारायण। जोर से बोलो जय मां, सारे बोलो, प्रेम से बोलो, मां शेरां वाली, मां जोतां वाली, मां लाटां वाली, मां शेर सवारी, आजा। मां लगे प्यारी, मां सबसे न्यारी, मां वैष्णो देवी, मां काली देवी, मां सरस्वती देवी, मां चिंतपूर्णी, मां ज्वाला देवी, मां मनसा देवी, मां नैना देवी, गंगा देवी, मां सरस्वती देवी, मां जमुना देवी, मां शिप्रा देवी, मां बाला सुंदरी, मां मंगला देवी, मां नैना देवी, मां चंडी देवी, मां चंडी देवी, मां बावे आली देवी, सुकराला देवी, मां चीची देवी, मां वैष्णो देवी, मां शेर सवारी, मां लगे प्यारी, मां सबसे न्यारी, मां जोतां वाली, मां चिंतपूर्णी, मां शेरां वाली, मां जोतां वाली, मां बावे आली देवी, मां शेर पे बैठी, मां भक्तों को तारे, मां दुष्टों को मारे, मां शेर सवारी, मां लगे प्यारी। ओ जय शिव शंकर, जय शिव भोले, जय शिव शंकर, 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 जय शिव शंकर। बोले श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण। वाह। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। वृंदावन में राधे, जमुना तट पे, बरसाने में, निधि वन में, कुंज गली में, बरसाने में, ब्रह्मंड घाट पे, जन्मभूमि में, गिरिराज पे, नंद गांव में, जतीपुरा में, मुखारविंद में, पूस का लोटा, श्रीमन नारायण नारायण, हरि नारायण, यन राम नारायण, यन लक्ष्मी नारायण, यन जग्गे नारायण, यन बजमन नारायण, यन राम नारायण, यन गोविंद नारायण, नारायण लक्ष्मी नारायण। जयकारा शेरां वाली दा। बोलो यज्ञ नारायण भगवान, उमा महेश्वर भगवान, लक्ष्मी नारायण भगवान, सनातन धर्म, गौ ब्राह्मण, सर्व संतों, धर्म के, अधर्म का, प्राणियों में, वीर शिव का। जयकारा शेरां वाली दा। जयकारा मां वैष्णो दा। जयकारा मां काली दा। जयकारा मां सरस्वती दा। जयकारा ज्वाला मैया दा। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। ओम श्री राधे हरि ओम नारायण। ओम श्री राधे हरि ओम नारायण। ओम। हरि ओम नारायण श्री राधे। ओम। हरि ओम नारायण। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत श्री राधा कांत नमोस्तुते। भला मेरी स्वामिनी। और मैं राधे तेरो दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री वृंदावन को वास, श्री गुरु चरणन को वास। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। ब्रज खेले उसकी खिल तन पे, ब्रज नाचे उसकी नाचन पे। ब्रज खेले उसकी नाचन पे। उठाइए दोनों हाथ कि जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, आइए चित सार संतो, सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी भगवान के इस पवित्र हरिनाम संकीर्तन में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों के, संत जनों के, विप्र जनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। तो अज्ज कथा दा, अज्ज इस यज्ञ दा चतुर्थ माने चौथा दिन। हम सब यहाँ पर विराजमान हुए, यहाँ बैठे हैं, कहीं ना कहीं हम भगवान की नजरों में हैं। कुतै ना कुतै अस मुरली आह्ले दी नजरां च हैं, गुरुदेव दी नजरां दे विच हैं। तां करियै भगवान बांह फड़ियै सानू अंदर लिया दे। जे भगवान दी कृपा साढ़े उप्पर नेईं होंदी, ते इत्थै कौन आंदा? मैं वर्णन कर रहा था, रंग बिरंगा जहाज बनाया, रंग बिरंगा जहाज बनाया, उड्डने दी करी लो त्यारी जी। हाँ, उड्डने दी करी लो त्यारी जी। अगलियां सीटां सतगुरु बैठे, पिछली संगत सारी जी। अगलियां सीटां सतगुरु बैठे, पिछलियां संगत सारी जी। बोलो राम, बोलो राम, बोलो राम, बोलो राम। देखो कितना सुंदर, कितना सुंदर गुरुदेव ने ये एक जहाज बना दिया। किन्ना सोहना सतगुरुदेव महाराज जी ने एह् जहाज बनाई ओड़ेआ सानू लोकां गी तारने वास्ते। नित्य प्रतिदिन कोई ना कोई गुरुदेव जी दे मन च आंदा कि नहीं, अज्ज एह् चीज होनी चाहिदी ऐ, अज्ज ईश्वर वास्ते एह् चीज होनी चाहिदी ऐ। और गुरुदेव उसी पूरा करने वास्ते दिन रात इक करा दे न। राती भी तुस सारे ते चली गेदे हे, पर अस सारे इत्थे हे। राती भी गुरुदेव राती दे 12 बजे तक त्यारी करवा दे हे बाहर। ते मैं ठोंका लाई लेदा हा इक बारी। मैं दिक्खेआ महाराज नहीं लब्भा दे, कुद्धर गे? ते दिक्खेआ राती 12 बजे महाराज जी बाहर खड़ोइयै ते पोस्टर लुआ दे। क्यों? कि मेरी संगत आनी है। सड़कां दे विच जेह्ड़े पत्थर पेदे न, गुरुदेव उ'नें पत्थरां गी अपने हत्थां कन्नै चुक्की चुक्की साइड च करा दे। यज्ञशाला दे विच बी जेह्ड़े पत्थर आले दुआले पेदे, उ'नेंगी अपने हत्थां कन्नै पिच्छे करा दे, संगत दे पैरां गी कुतै पत्थर निं चुब्भी जाए। कौन वर्णन कर सकता है संत की महिमा को? सब धरती कागज करूं लेखनी वनराज। सारी धरती कागज बनाई ओड़ां, धरती दे सारे बूटे पैन पैंसलां बनाई ओड़ां, सत्तां समुंदरां दी मसी स्याही बनाई ओड़ां, फिर भी गुरु गुण लिखा ना जाए, फिर भी गुरु दी महिमा बारे आख्या नहीं जाई सकदा। तुआड़े वास्ते गुरुदेव दिन रात लग्गे दे न, कैह्दे वास्ते? कि संगतां आनियां, संगतां आइयै इत्थै बड़े कंफर्टेबल, आरामदायक तरीके नाल कि'यां बैठी सकदियां, कि'यां एह् गुरु दा घर अच्छा लग्गे। दिक्खो, स्वयं गुरुदेव हर समें सानू भी शिक्षा दिंदे और आपूं भी इक रस रौंह्दे। केह् सोचदे, केह् समझदे कि मैं भगवान दा इक नौकर ऐ, चाकर ऐ भगवान दा। गुरुदेव एह् नहीं आखदे कि एह् आश्रम मेरा ऐ, गुरुदेव आखदे कि एह् गुरु दा घर ऐ, मेरे गुरु दी दित्ती दी दात ऐ, एह् गुरु दा घर ऐ। ते गुरु दे घर दी सेवा करना ही गुरु दी सेवा ऐ। इसलिए गुरु महाराज हर इक निक्की निक्की चीज दिक्खा दे कि इत्थै लाइट दी कमी ऐ, इत्थै लाइट दी व्यवस्था करो, इत्थै कुतै पैरां च पत्थर निं चुब्भी जाए। एह् गुरुदेव हर इक व्यवस्था गी दिक्खा दे। गुरां दी परीत सारे जग नालों मिट्ठी ए। कौन वर्णन? देखो भाई, मेरी ते इन्नी औकात नहीं कि मैं गुरु महिमा दा वर्णन करी सकां। बस इन्नी गल्ल आखी सकना, राम जी जिस समय वाल्मीकि ऋषि दे आश्रम च गे, ते वाल्मीकि ऋषि दे आश्रम च जाइयै राम जी ने आखेआ, "हे मुनि, बताइए मैं कहाँ वास करूं?" ध्रोइयै सुनेओ, बड़ी सुंदर चर्चा। राम जी आखा दे कि मिगी एह् सनाओ कि मैं कुत्थै वास करां? ते वाल्मीकि ऋषि केह् आखा दे, आखन लगे, "प्रभु, इयां ते तुस हर जगह वास करदे ओ, हरि व्यापक सर्वत्र समाना। प्रभु तो हर जगह, तुस ते हर जगह वास करा दे ओ।" राम जी आखन लगे, "नेईं महाराज, फिर भी कोई ना कोई मिगी चीज दस्सो कि मैं कुत्थै वास करां।" सुनेओ केह् आखा दे, कुत्थै वास करदे राम जी। जिनके श्रवण समुद्र समाना, कि जिनके श्रवण समुद्र समाना, कथा तुम्हारी सुभग सरीना ना। हे राम जी, जेह्ड़े लोग थुआड़ी कथा सुनदे ऐ, जाओ राम जी उंदे दिलां च जाइयै वास करो। जेह्ड़े लोग थुआड़ी कथा सुनदे ऐ, कथा सुनी सुनी थकदे नहीं ऐ, जाओ राम जी, आप उनके हृदय में जाकर वास कीजिए। कथा ते बड़ी लंबी ऐ, कथा नहीं मैं करनी, मैं सिर्फ सत्संग करना ऐ। दो घड़ियां तुहानू भजन सनाने, मिगी आखेआ भजन सनाओ, लोग आखा दे तुस भजन नहीं सना दे, भजन सनाई ओड़ो सानू। कथा तुहानू गुरुदेव सनानगे, मैं तुहानू सिर्फ भजन गै सनाने, लेकिन निक्का जेहा प्रसंग मिगी चेता आई गेआ, मैं उसी सनाना। वाल्मीकि ऋषि जी आखा दे, राम जी, जेह्ड़े लोग सीस नवही सुरगुर द्विज देखी, जेह्ड़े लोग कुसा ब्राह्मण गी दिक्खी लैन, कुसा संत गी दिक्खी लैन, कोई भगवान दा प्रेमी होवे, ओह् लब्भी जाए ते उसी दिक्खियै कोई प्रणाम करे ना, हे राम जी, जाओ, उंदे हृदय च तुस जाइयै वास करो। हे राम जी, जेह्ड़े लोक थुआड़ी भक्ति कोलों ज्यादा गुरु दी भक्ति करदे ऐ, यानी गुरु सेवा गी सब कुछ मनदे ऐ, जाओ राम जी, उ'नें लोकां दे हिरदे च जाइयै वास करो। हे राम जी, जाओ, उ'नें लोकां दे हिरदे च वास करो। ते जेह्ड़ा गुरु गी भगवान कोलों बद्ध मनदे ते राम उंदे दिला च वास करदे ऐ। ते गुरुदेव ने तुहानू बड़ा सुंदर इक आशियाना मैह्ल दित्ते दा। इस मैह्ल दी सेवा करना हुन साढ़ी फर्ज ऐ। बड़ा सुंदर संत कहते हैं, आखदे, समर्थवान गुरु होवे, पर उस समर्थवान गुरु दी अस आज्ञा दा पालन नेईं करिए, ते ओह् बेचारा समर्थवान गुरु भी केह् करग जे तुस गुरु दी आज्ञा दा पालन नेईं करगे? मजा ते तां ऐ जे तुस गुरु दी आज्ञा दा पालन करो, जो गुरुदेव आखा दे ओह्दा पालन करो। मैं तुहानू सना दा हा छोटा जेहा प्रसंग कि जाओ राम जी उंदे हिरदे च जाइयै वास करो, जेह्ड़े संतां सतगुरु दी सेवा करदे ऐ। फिर केई बार केह् होंदा कि अस अपने घर पूजा रूम दे विच भगवान अग्गें फुल्ल चाढ़े दे होंदे, हैं? जि'यां हुन शालिग्राम भगवान दे अग्गें पुष्प चढ़े दे ऐ, ते केई बारी मना च आंदा कि एह् जेह्ड़े भगवान उप्पर फुल्ल चढ़े दे, निर्माल्य चढ़े दा, इं'दा केह् करना चाहिदा? इ'नें डस्टबिन च पाना चाहिदा, परवाना चाहिदा, केह् करना चाहिदा? केई बारी मना च आई जंदा ना ख्याल। ते उ'नें केह् आखे दा? वाल्मीकि ऋषि जी ने केह् आखेआ? हे राम जी, प्रभु प्रसाद शुचि सुभग सुबासा, सादर जासु लई नित नासा। जेह्ड़े लोक राम जी, जेह्ड़े लोक थुआड़े अग्गें चढ़े दे फुल्ल, माला, उस माला गी लेइयै उसी अपने नक्का कन्नै सूंघदे ऐ ते ओह्दी खुशबू लैंदे ऐ कि मेरे भगवान दे तन कन्नै स्पर्श होए दा एह् चीज। जेह्ड़े उ'नें फुल्लां दी खुशबू सींघदे ऐ, जाओ राम जी, उं'दे हिरदे च जाइयै वास करो। अड़ेआ, राम हिरदे च वास करदा होना तां ऐ ते ऋषि मुनि आखा दे ऐ। जे नेईं वास करदे होंदे राम जी, ते फिर बेचारे क्या आखदे? पर गल्ल इन्नी ऐ कि जे कोई श्रद्धा कन्नै कोई चीज करे, ते फिर होंदा कम्म। जे श्रद्धा नेईं होंदी, ते जो मर्जी करदे रहो। ओह् ते इ'यां कि इ'यां कत्थां दी पुल्ली बड़ी शैल सुक्की त्यार करनी होवे, ते बाद च मिट्टी दा तेल सुट्टी अग्ग लाई ओड़ो, ओह्दा कोई फायदा नेईं होंदा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। गुरां दी परीत सारे जग नालों मिट्ठी ए, जी गुरां दी परीत सारे जग नालों मिट्ठी ए, गुरां दी परीत सारे जग नालों मिट्ठी ए। ओह्नां नूं की पता जिन्हां ला के ना वेखी ए, ओह्नां नूं की पता जिन्हां ला के ना वेखी ए। गुरां दी परीत सारे जग नालों मिट्ठी ए। हरि बोल श्री राधे। जय हो। गुरां दी परीत पुच्छो नानकी दे वीर नूं। गुरां दी परीत पुच्छो नानकी दे वीर नूं। नानकी दे वीर नूं, संत कबीर नूं। नानकी दे वीर नूं, संत कबीर नूं। जिन्हां दी बाणी गुरु ग्रंथ विच लिखी ऐ। जिन्हां दी बाणी गुरु ग्रंथ विच लिखी ऐ। गुरां दी परीत सारे जग नालों मिट्ठी ऐ। श्री राधे हरि बोल। श्री राधे। गुरां दी परीत पुच्छो मीरा बाई नूं। कुसा ने मीरा गी ताना मारेआ, मीरा, अड़िये, तूं गुरु गै धारण करना हा ते काशी दे विच इन्ने बड्डे विद्वान संत बैठे दे, तूं जाइयै रविदास गी गुरु धारेआ। सुनो, केह् आखा दी मीरा। मीरा गी कुसै ने मीना मारेआ, "मीरा, जे तू गुरु गी धारण करना हा, ते कुसा, काशी दे विच इन्ने विद्वान संत ब्राह्मण बैठे दे, तू उ'नेंगी गुरु धारण करदी, कुसा ब्राह्मण गी गुरु बनाई लैंदी, कुसा खत्तरी गी गुरु बनाई लैंदी, लेकिन जाइयै तू रविदास गी गुरु धारण कीता।" ते मीराबाई केह् आखदी ऐ? मीराबाई आखदी, "लोको, गुरु कोई हल्दी दी पुड़ी थोड़ी ऐ, गुरु कोई हल्दी दी पुड़ी थोड़ी ऐ, बाजार जाइयै उसी चेंज करी आवां, बाजार जाइयै उसी वापस करी आं। गुरु ते में अपने दिला च बसाए दा ऐ, गुरु ते में अपने हिरदे च बसाए दा ऐ, मिगी रौला पाने दी लोड़ ही कोई नहीं ऐ। असली मर्द ते उसी जानना जेह्ड़ा गुरु मेरे दिला चों बाहर कड्ढियै दस्से।" गुरां दी परीत पुच्छो मीरा बाई नूं। मीरा बाई नूं, बिलनी माई नूं। बिलनी गी लोक किने मारदे? बिलनी गी लोक आखदे, "तू छूने आह्ली, तू साढ़े आश्रम च रहने दे अधिकारी नहीं।" लेकिन सतगुरु ने सीना ठोकियै आखेआ, "तू मेरे आश्रम दे विच रह बिलनी।" इक दिन राम, इक दिन राम आवनगे मेरे द्वारे, शौक पूरे कर लांगी मैं दिल दे सारे। बिलनी रोई रोई अर्जां गुजारे, इन्ना चिर नहीं लायो। गुरुदेव ने आखेआ, "बिलनी लै, इस कुटिया दे विच तू रह, इत्थे बैठियै राम राम जप।" बिलनी, मैं सारी उम्र राम राम जपेआ, मिगी ते राम नहीं लब्भेआ, पर हां, तेरी भक्ति दिक्खियै मैं एह् वचन करना कि इक दिन राम चलियै तेरे द्वार उप्पर आना। और उस बिलनी माता दे दरवाजे उप्पर राम जी आंदे। मीरा बाई नूं, बिलनी माई नूं, गुरां दित्ता नाम किसे जात भी ना पुच्छिए। गुरां दी परीत सारे जग नालों मिट्ठी ए। ओह्नां नूं की पता जिन्हां ला के ना वेखी ए। हरि बोल। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। जी सतगुरु मेरा चन्न वरगा, मेरी प्रीत ना चकोरां वाली। सतगुरु मेरा चन्न वरगा, मेरी प्रीत ना चकोरां वाली। थोड़ा माइक, माइक, माइक लाओ। जी सतगुरु मेरा चन्न वरगा, मेरी प्रीत ना चकोरां वाली। जी चंदन नूं दाग पै गया, मेरे गुरां नूं ना दाग ना कोई। उठाइए दोनों हाथ बड़े भाव से। जी आले वाला चन्न वरगा, मेरी प्रीत ना चकोरां वाली। जी चंद्रमे नूं दाग पै गया, मेरे गुरां जी नूं दाग ना कोई। हरि बोल श्री राधे। सरदार जी, माइक लाई दो, माइक लाई दो। हरि बोल श्री राधे। जय हो। जी सतगुरु मेरा चन्न वर्गा। बोलो मेरे पिच्छे पिच्छे। आले वाला चन्न वर्गा, मेरी प्रीत ना चकोरा। बोलो, बोलो। जिन्ने भी संत आंदे आ ना, सारे संत जेह्ड़े आ, थुआड़ी तारीफ करदे आ कि गुरुदेव, थुआड़ी संगत बड़ी अच्छी ऐ। क्यों? आखदे, महाराज, थुआड़ी सत्संग इन्ने ध्यान कन्नै सत्संग सुनदी ऐ कि तुस संगत सत्संग उप्पर लाई दी ऐ। असली थुआड़ी संगत असली सत्संग सुनदी ऐ। कि चंद्रमे नूं दाग पै गया, मेरे गुरा नूं दाग ना कोई। चंद्र नूं जी दाग पै गया, मेरे गुरा नूं दाग ना कोई। सिर उत्ते हत्थ रखदा, डिगदी पैंदी नूं चरनी लाया। सिर उत्ते हत्थ रखदा, डिगदी पैंदी नूं चरनी लाया। मैं विचों विच सोचदी रवां, किन्नी बन गई मैं करमां वाली। मैं विचों विच सोचदी रवां, किन्नी बन गई मैं करमां वाली। जी आले वाला चन्न वर्गा, मेरी प्रीत ना चकोरा वाली। ओ सतगुर मेरा चन्न वर्गा, मेरी प्रीत ना चकोरा वाली। हरि बोल। श्री राधे। जी नाम दान दियो गुरु जी, असीं जाइए ना जानो खाली। नाम दान दियो गुरु जी, असीं जाइए ना जानो खाली। साडे कोलों पत्थर चंगे, जेह्ड़े गुरु चरनां विच रैंह्दे। साडे कोलों पत्थर चंगे, जेह्ड़े गुरु चरनां विच रैंह्दे। दिक्खो किन्ना सुंदर आखा दे ऐ। साडे कोलों पत्थर चंगे, जेह्ड़े गुरु चरनां विच। साडे कोलों ते ओह् पत्थर चंगे जेह्ड़े गुरु दे पैरां कन्नै, ओह् मिट्टी चंगी जेह्ड़ी गुरु दे पैरां कन्नै लगदी ऐ। जी साडे कोलों पत्थर चंगे, जेह्ड़े गुरु चरनां विच रैंह्दे। साडे कोलों पत्थर चंगे, जेह्ड़े गुरु चरनां विच रैंह्दे। ए सतगुरु मेरा चन्न वर्गा, मेरी प्रीत ना चकोरां वाली। सतगुरु मेरा चन्न वर्गा, मेरी प्रीत ना चकोरां वाली। ए चंद्रमा नूं दाग पै गया, मेरे गुरा जी नूं दाग ना कोई। ओ चंद्रमा नूं दाग पै गया, मेरे गुरा नूं दाग ना कोई। जय हो। हरि बोल। श्री राधे। कोलो पत्थर चंगे, जेह्ड़े गुरु चरणां विच रैंह्दे। ओ साडे कोलों पत्थर चंगे, जेह्ड़े गुरु चरणां विच रैंह्दे। कि पत्थर बना दे दातेआ, मैं तां गुरु चरणां विच रैह्ना। पत्थर बना दे दातेआ, मैं तां गुरु चरणां विच रैंह्दा। जी आले वाला चन्न वर्गा, मेरी प्रीत ना चकोरां वाली। ओ सतगुरु मेरा चन्न वर्गा, मेरी प्रीत ना चकोरां वाली। श्री राधे जय हो। श्री राधे। तो अपने अपने स्थान उप्पर सारे खड़े हो जाओ। संत भगवान दा जिसलै आगमन होवे, अपने अपने स्थान पर खड़े होना चाहिए। श्री राधे। श्री राधे। बैठियो, बैठियो सारे, बैठियो। इक मिनट दी सूचना सुनी लैओ, सूचना सुनी लैओ, ओह्दे बाद च इस भाव गी पूरा करना। जय श्री राम। थोड़ा माइक खोलियो सरदार जी। Hello, hello. जय श्री राधे। बोलो वृंदावन बांके बिहारी लाल की जय। बोलिए मोर मुकुट बंसरी वाले की। बोलिए सतगुरुदेव महाराज की। बोलिए परम पूजनीय माँ शक्ति चंपा शास्त्री जी महाराज की जय। कि धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज दे इस यज्ञ विच साढ़े विच परम पूजनीय श्री जीवन भारद्वाज जी जेह्ड़े आ चुके दे न और उं'दे कन्नै गै संत श्री नारायण भारती जी जेह्ड़े मानसर तो आए दे न और सारी संगत अग्गें प्रार्थना ऐ जेह्ड़े अग्गें पिच्छें खड़े न, किरपा करियै सारे पंडाल विच आई जान, क्योंकि ठीक 2-4 मिनट बाद साढ़े विच परम पूजनीय श्री नारायण भारती जी आवा दे न और उं'दे बाद साढ़े परम पूजनीय श्री जीवन भारद्वाज जी और भी संत आवा दे न। और सारी संगत अग्गें प्रार्थना कि सारे जेह्ड़े अग्गें पिच्छें खड़े न, किरपा करियै पंडाल विच आई जान। जय श्री राम, जय श्री राधे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। सारे जग विच फिर आई आं दातेआ, कोई ना बनेआ मेरा। सारे जग विच फिर आई आं दातेआ, कोई ना बनेआ मेरा। सारे जग विच फिर आई आं दातेआ, कोई ना बनेआ मेरा। जग विच फिर आई आं दातेआ, कोई ना बनेआ मेरा। हत्थ सिर ते रखना जी दातेआ, तकेआ आसरा तेरा। हत्थ सिर ते रखना जी दातेआ, तकेआ आसरा तेरा। सारे जग विच फिर आई आं दातेआ, कोई ना बनेआ मेरा। सारे जग विच फिर आई आं दातेआ, तकेआ आसरा तेरा। सुन फरियाद पीरां देआ पीरा। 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 मैं आख सुनावां तेतों दातेआ, कोई न बनेआ मेरा। मैं आख सुनावां तेतों दातेआ, कोई न बनेआ मेरा। सारे सारे जग विच फिर आई आं, दातेआ कोई न बनेआ मेरा। सारे जग विच फिर आई आं, दातेआ कोई न बनेआ मेरा। कि तेरे जिहा मैनू होर ना कोई। तेरे जिहा मैनू होर न कोई। तेरे जिहा मैनू होर ना कोई। तेरे जिहा मैनू होर न कोई। तेरे जेह् लख तैनू दातेआ कोई न बनेआ मेरा। मेरे जेह् लख तैनू दातेआ कोई न बनेआ मेरा। विच फिर आई आं, दातेआ कोई न बनेआ मेरा। सारे जग विच फिर आई आं, दातेआ कोई न बनेआ मेरा। कि जे मेरे विच ऐब ना होंदे। मेरे विच ऐब ना होंदे। जे मेरे विच ऐब ना होंदे। मेरे विच ऐब ना होंदे। तू बख्शेगा किनू दातेआ कोई ना गुनाह। तू बख्शेगा किनू दातेआ कोई ना गुनाह। सारे जग विच फिर आई आं, दातेआ कोई ना बनेआ मेरा। सारे जग विच फिर आई आं, दातेआ कोई ना बनेआ मेरा। हत्थ सिर ते रख लेओ जी, दातेआ तकिया सहारा तेरा। हत्थ सिर ते रख लेओ जी, दातेआ तकिया सहारा तेरा। ताली बजाते हुए श्री राधे। फूल ना कागज बदियां वाले। कोरे कागज बदियां वाले। फूल ना कागज बदियां वाले। कोरे कागज बदियां वाले। दर तों तक ना मैनू दातेआ कोई ना बनेआ मेरा। तू दर तों तक ना मैनू दातेआ कोई नहीं बनेआ मेरा। सारे जग विच फिर आई आं, दातेआ कोई न बनेआ मेरा। सारे जग विच फिर आई आं, दातेआ कोई न बनेआ मेरा। दातेआ कोई न बनेआ मेरा। सतगुर कोई न बनेआ मेरा। कोई ना कोई न बनेआ मेरा। सतगुर कोई न बनेआ मेरा। सतगुर कोई ना बनेआ मेरा। श्री सतगुरुदेव भगवान की। तो अपने अपने स्थान पर सारे खड़े हुए संत भगवान का स्वागत। जय श्री कृष्ण। बोल वृंदावन बांके बिहारी लाल की जय। बोल मोर मुकुट बंसरी वाले की जय। और अज्ज इस पंज कुंडी यज्ञ विच साढ़े विच परम पूजनीय श्री नारायण भारती जी, जेह्ड़े मानसर तों आए न, और अस इं'दा सारी संगत दी तरफों, इस आश्रम दी कमेटी दी तरफों और इस आश्रम दे संचालक सतगुरुदेव जी शास्त्री जी महाराज दी तरफों महाराज जी दा बड़ा बड़ा हार्दिक अभिनंदन करने आं कि जि'नें अपना कीमती समां कड्ढियै इस यज्ञ विच आइयै सारी संगत गी दर्शन देइयै सारें गी निहाल कीता ऐ। ओह् सारें गी प्रार्थना कि सारे बड़े प्रेम कन्नै बेही जान, गल्लां मत करन। सारी संगत अग्गें प्रार्थना कि जि'नें गल्लां करनियां, बाहर होइयै बेही जान। सारे बड़े आराम कन्नै, प्रेम कन्नै बेही जाना। और संगत मुखारबिंद नूं ते भगवत चर्चा, कोई भजन सुनना, सारी संगत प्रार्थना, बड़े आराम कन्नै, प्रेम कन्नै बेही जाना। जय श्री राम, जय श्री राम। बोलिए बांके बिहारी नंदलाल की जय। बोलिए बाल कृष्ण लाल की जय। और सुंदर भाव है, सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। सारे जने ताड़ियें कन्नै सैह्योग करना। सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। मीठी मीठी ताली से सभी सेवा लें। जय हो। प्रेम से मीठी मीठी ताली, जय हो। हृदय में माँ गौरी लक्ष्मी, कंठ शारदा माता है। हृदय में माँ गौरी लक्ष्मी, कंठ शारदा माता है। जो भी मुख से वचन कहे वो वचन सिद्ध हो जाता है। हे गुरु ब्रह्मा, हे गुरु विष्णु, हे गुरु ब्रह्मा, हे गुरु विष्णु, हे शंकर भगवान आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। जन्म के दाता मात पिता है, आप कर्म के दाता है। जन्म के दाता मात पिता है, आप कर्म के दाता है। आप मिलाते हैं ईश्वर से, आप भाग्य विधाता है। दुखिया मन को, रोगी तन को, दुखिया मन को, रोगी तन को मिलता है आराम आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। हरि बोल। हे महादानी, हे महाज्ञानी, रहूं मैं सुबह शाम आपके चरणों में। हे गुरुदेव, प्रणाम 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 आपके चरणों में। बोलो सतगुरु भगवान जी की जय। गुरु जेह्ड़े न, असेंगी अंधकार चा कड्ढियै एह् लोई आह्ले पासै, प्रकाश आह्ले पासै लेइयै जंदे। गुरु भगवान दे चरणें च शत शत नमन बारंबार। भगवान कृष्ण जी दियां बाल लीला बड़ियां सुंदर। माता जशोदा जी जिसलै दिखदियां, इ'यां लगदा कि हून एह् मनै गी चराई लैंदे न, ऐसे छलिया भगवान कृष्ण। महाराज जी, भगवान जिसलै थोड़े बड्डे होंदे, अपनी गवें दे नांऽ रक्खना शुरू करी ओड़े। निक्के निक्के बछड़ें गी, निक्की निक्की गवें गी लेइयै भगवान चराने गी जंदे। बड़ा सुंदर भाव ऐ, तुस सारे श्रवण करो। भगवान भी निक्के जे, गवां भी निक्की निक्कियां, निक्के निक्के बछड़े भगवान चराने गी जा दे, अपने बाल ग्वाल सखे कन्नै जा दे। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल। छोटो सो, छोटो सो, छोटो सो मैया तेरो मदन गोपाल। छोटो सो तेरो मदन गोपाल। सभी गाइए प्रेम से। जय हो। गवां बचारियां घाऽ चरने जंदियां, दुद्ध गवाल पींदे, भगवान केह् खंदे? माखन जे खावे मेरो मदन गोपाल। हाँ, छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल। छोटो सो, छोटो सो, छोटो सो भैया तेरो मदन गोपाल। छोटो सो तेरो मदन गोपाल। जय हो। आप लोग के पीछे वाले भाई लोग भी जय हो। छोटी छोटी सखियां मधुबन बाग। तुस बी गाओ ना कन्नै कन्नै सारे। छोटी छोटी सखियां मधुबन बाग। कितना शैल है। छोटी छोटी सखियां मधुबन बाग। मेरी रास रचावे मेरो मदन गोपाल, रास रचावे मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल। छोटो सो, छोटो सो, छोटो सो मैया तेरो मदन गोपाल। छोटो सो तेरो मदन गोपाल। छोटो सो तेरो मदन गोपाल। छोटो सो तेरो मदन गोपाल। बोलिए बांके बिहारी नंदलाल की, आए हुए सभी भक्तों की जय। भगवान जी दियां लीलां जेह्ड़ियां में तुसेंगी पैह्लें सना दा हा कि उं'दा कदें अस रोज बी वर्णन करदे रौह्चै, ओह् मुक्कने आह्ली नेईं। इक सखी दा भाव ऐ, भगवान जी गी आखा दी कि प्रभु, तुस काले ओ, तां भक्त तुं'दे कन्नै किन्ना प्रेम करदे, जे तुस गोरे होंदे ते केह् करी जंदे? फिर बंसी दी सिफतां करा दी कि बंसी जेह्ड़ी ऐ, एह् बांस दी ऐ, कदें सुन्ने दी होंदी ते केह् होंदा। बड़ा सुंदर भाव ऐ, सारे जने ताली कन्नै मेरा सैह्योग करना। घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है। घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है। मुस्कान तेरी मोहन, मुस्कान तेरी मोहन, घायल कर जाती है। मुस्कान तेरी मोहन, घायल कर जाती है। जय हो। हाथ उठा के प्रेम से। जी आवा दे न, सारे उट्ठियै स्वागत करो। महाराज जी कन्नै साढ़े परम पूजनीय जीवन शास्त्री जी महाराज जी आवा दे न। जोरदार तालियें कन्नै स्वागत करो। सोने की होती तो क्या कर जाते मोहन। सोने की होती तो क्या कर जाते मोहन। ये बांस की होके भी, ये बांस की होकर भी, वो दुनिया को नचाती है। भगवान तेरी भक्ति पागल कर जाती है। हाथ उठा के। तुम गोरे होते तो क्या कर जाते मोहन। तुम गोरे होते तो क्या कर जाते मोहन। जब काले रंग पर ही, जब काले रंग पर ही, वो दुनिया मर जाती है। घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है, पागल कर जाती है, पागल कर जाती है। बोलो बाल कृष्ण लाल की जय। जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। बोलिए बांके बिहारी नंदलाल की जय। हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम नारायण नारायण, हरि ओम नारायण नारायण। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे। दिक्खो भाई, अज्ज इस नव चंडी जग दे चौथे दिन च अस प्रवेश करा दे आं। हर साल दी तरह मां दी कृपा कन्नै, मां जगदम्बा दे आशीर्वाद कन्नै इस साल भी माता रानी दी पूजा करा दे आं अस। तो अज्ज चौथा दिन ऐ, एह् नव चंडी जग और संत सम्मेलन। मैं कल भी तुसें सनाया हा कि समां बड़ा कीमती ऐ। इक इक घड़ी जेह्ड़ी ऐ ना, इक इक सकैंट जिसलै निकला दा ऐ, ते मन करदा भी हून घड़ी अग्गें निं जाए। इन्ना मजा। सुक्खा दियां घड़ियां फट निकली जंदियां ते दुक्खा दियां मुकदियां। तो दुक्खा दी घड़ी इक दिन भी बड़ा माड़ा। पिच्छे जे में हॉस्पिटल गेआ ते डाक्टर आखला, "कल जाना घरा गी।" ते रम्मी आखेआ, "कल? एह् रात कि'यां निकली गेई?" ते दिक्खो, एह् सत्संग इत्थै पता नहीं लग्गा दा कुल्ले दिन बीती जा। तो अज्ज दे साढ़े इस सम्मेलन दे विच मैं थोड़ा जेहा परिचय कराई ओड़ां महापुरुषें दा, संतें दा, कि परिचय होए दा होवे ते फिर मजा सुनने दा आंदा। मेरे कन्नै बैठे दे परम पूजनीय, परम वंदनीय संत श्री जीवन शास्त्री जी अखनूर दे। खैर, तुस भुल्ली गेदे होगे, केइयें याद होना। पैह्ले भी एह् दो बारी आए दे न, पर बड़ी पैह्ले, कुछ 7-8 च आए हे। हुन फिर संपर्क होई गेआ। तो काफी पराने कथावाचक, अनुभवी संत। दिक्खो, जिन्ना बंदा पराना होवे ना, इन्ना ओह्दा अनुभव भी ज्यादा होंदा ते ओह्दी वाणी दे विच ताकत भी होंदी। एह् मेरा अपना तजर्बा ऐ, क्योंकि उसदे तजर्बे बनी चुके दे होंदे कम्म करी करी। ते साढ़े शास्त्री जीवन जी काफी समें दे कथावाचक, कथा दे रूप च सेवा करा दे, दिन रात इक करियै, मेहनत करियै, लोकें लेई सारा समां देआ दे। हुन सना दे हे, 21 दिनें दा हा मेरा बच्चा, ते घर छोड़ियै ते मैं कथा करन चली गेआ। ते वाकया अपना समां भन्नियै दूए गी बंदा खुश करी सकदा ऐ। कोई बंदा आखे कि मैं अपना भी, इ'यां लभदी बड़ी मेहनत करने पौंदी। ऐवें थोड़े फरीद ने आखे दा हा कि मेरा मास खाई ओड़ेआ, लहू पी ओड़ेआ। इ'यै लहू पीना, मास खाना, सारी दिन लग्गी रौह्ना। ते लहू गै पीने आह्ली गल्ल, मास गै खाने आह्ली गल्ल। तो बड़ी मेहनत कीती ऐ इ'नें, बहुत मेहनत कीती। 20-25 साल लगातार बस सेवा च लग्गे दे न और अजें धड़ी भी करी जा दे न। तो मैं अपनी तरफ और सारी संगत की तरफा बड़ा बड़ा धन्यवाद करूंगा जीवन साथियों का कि टैम कड्ढियै आए बेचारे। हुन अस इं'दे कोलू सुनने आं। ते दूसरे साढ़े कन्नै बैठे दे साढ़े नारायण भारती जी, बड़े सुंदर भजन गा दे। साढ़े नारायण भारती जित्थूं बत्रा हॉस्पिटल ऐ, ओह्दे कोल उप्परा ही रस्ता नहीं गेआ ऐ, मानसर सरूईसर आह्ली उस पासे दे बड़ा सुंदर भजन गा दे हे, मैं अंदर सुना दा हा, बड़ा मजा आवा दा हा, बड़ी रौनक बन्नी दी ही, नंद बन्नी दी ही। तो साढ़े शास्त्री होरें इं'दे भी दर्शन कराई ओड़े। इं'दे कन्नै ते खैर परिचे पैह्ली बारी होआ दा, ते शास्त्री हुंदे कन्नै ते बड़े बारी परिचित अस, रलियै बी औंदे, इत्थै बी आए दे। तो बड़ा गै सुंदर तरीके कन्नै भजन सना दे हे, बड़ा मजा आवा दा हा, भगवान दा कीर्तन करा दे हे। अज्ज अस सुनने ना, सिर्फ परिचय देआ। ते चलो, हून अपने समां कीमती गी बर्बाद निं करचै, लाभ लैचै अस। तो कन्नै गै साढ़े सरजीत शास्त्री जी बैठे दे सत्तोआली दे, इं'दी बी कथा रोज गै चला दी ऐ। ते में आखेआ, "चलो शास्त्री जी, इक दिन आओ।" थुआड़े परोह्त बी हैन ते शास्त्री बी हैन। तो आओ ना, शास्त्री होर मेरा ख्याल इक भजन होर गान लगे हे साढ़े नारायण भारती होर। सुनने आं इं'दे भजन, अजें दो भजन सुनने आं, फिर शास्त्री होर शुरू करदे न। बड़ा टाइम ऐ साढ़े कोल, कोई गल्ल निं ऐ। तो आओ हून लाभ लैचे, फिर बाद च अगली कोई सूचना देगे तुसें। जय श्री राम। बोलिए बाल कृष्ण लाल की। आखा दे गोपियां जेह्ड़ियां भगवान जी कन्नै बड़ा स्नेह करदियां और भगवान भी बड़ा प्रेम करदे। महाराज जी सना दे ना कि अपना कम्म छोड़ियै, अपना सब किश छोड़ियै दूए दा कम्म गी अग्गें बधाने आस्तै समें लगदा टाइम। भगवान भी ते अपना सब किश छोड़ियै गोपियें कोल चली गे। अज्ज इक गोपी शिकायत लेइयै आई दी महाराज जी, मां गी आखा दी ऐ कि जेह्ड़ा तेरा लाल ऐ, एह् बड़ा नटखट ऐ। में देहीं मत्थने आस्तै बैठी, एह् बिच्चा दा मधानी चुक्कियै गै लेई गेई। बड़ा सुंदर भाव ऐ, आओ दर्शन करचै। नी मैं दुधकारे नाल रिड़कां, छाती चों मधानी लै। ए मां, एह् तेरा लाल जेह्ड़ा बड़ा नटखट ऐ। हुन तूं एह् सना कि मेरी छाती चा मधानी गै लेई गेआ, मैं देहीं मत्थां केह्दे कन्नै, केह्दे कन्नै रिड़कां देहीं, है ना? बड़ा सुंदर भाव ऐ। नी मैं दुधकारे नाल रिड़कां, छाती चों मधानी लै गेआ। हाथ उठा के। नी मैं दुधकारे नाल रिड़कां, छाती चों मधानी लै गेआ। लै गेआ जी, लै गेआ। हाथ उठा के। लै गेआ जी, लै गेआ। ओ लै गेआ जी, लै गेआ। लै गेआ। नंद बाबा जित्तो, नंद बाबा जित्तो, पैन गेइयां झिड़कां, छाती चों मधानी लै गेआ। सभी झूमते हुए, नाचते हुए, जय हो। आज मैं पीछे भाई लोग की जय हो। सभी बहनों से प्रार्थना है, झूम के नाच। दोनों हाथों से ताली बजाते हुए, नाचते हुए, जय जय श्री राधे। हरि बोल। जो कान्हा से प्रेम करते हैं, सभी खड़े हो जाएंगे। नाचते हुए जो कान्हा के दीवाने हैं, सभी खड़े हो जाएं। अद्धी अद्धी राती मेरा कुंडा खड़कावे। अद्धी अद्धी राती मेरा कुंडा खड़कावे। अद्धी अद्धी राती मेरा कुंडा खड़कावे। अद्धी राती मेरा कुंडा खड़कावे। ओ माखन दे दे, माखन दे दे, शोर मचावे। माखन दे दे, माखन दे दे, शोर मचावे। हाय जदों मैं माखन ना दित्ता, ओए मेरा खिंच के फराटा लै गेआ, छाती चों मधानी लै गेआ। कन्हैया के यही दीवाने, बाकी वाले कंस के तो नहीं? क्या बात है, महाराज जी कह रहे हैं, हमारी संगत दिन रात एक बार कृष्ण बोल तो वो बैठते ही नहीं है। तो देख लो महाराज जी, आपकी संगत की क्या हालत है, बूढ़े हो गए। और हमारे महाराज जी अभी भी देखो नवयुवक जैसे छोड़कर गए थे वैसे ही हैं। तो सभी खड़े हो जाएंगे। सभी नाचते श्री राधे, हरि बोल। तालियां बजाओ मस्ती से। हरि बोल। ऐसी जशोदा कोल शाम नूं मनाना ऐ। श्याम तेरा प्यारा प्यारा इन्नू समझाना ऐ। गई सी जशोदा कोल शाम नूं मनाना ऐ। श्याम तेरा प्यारा प्यारा इन्नू समझाना ऐ। हाय बाली सी ओ तीना लोकां दा। जोर से बोलो ना, जय हो। बाली सी ओ तीना लोकां दा। ऐसे नहीं, बाली सी ओ तीना लोकां दा। जय हो। जाके मां दी गोदी विच बह गया, छाती चों मलाई लै गया। हरि बोल। लै गया जी लै गया, लै गया, लै गया जी लै गया। हो गया, लै गया। सवतन खाइयो, चुन चुन खाइयो मेरा मास, मेरे दो नैनों मत खाइयो, मोहे शाम मिलन दी आस। खुशियों के साथ ताली की जोश नहीं होनी चाहिए, वृंदावन पहुंचनी चाहिए आवाज। गई सी मैं राधा कोल शाम नूं मनाने। शाम नूं मनाने। गई सी मैं राधा कोल शाम नूं मनाने। गई सी मैं राधा कोल शाम नूं मनाने। श्याम तेरा प्यारा प्यारा इन्नू समझाने। श्याम तेरा प्यारा प्यारा इन्नू समझाने। ए मां, मैं राधा कोल भी गई, मैं राधा गी भी आख्या, श्याम तेरा प्यारा प्यारा इन्नू समझा ले। हाय निक्की जेही गल्ल दे पिच्छे ओ सारे पिंड विच रौला पै गया, छाती चों मधानी लै गया। मैं बिंदका दे नजर लगा, छाती चों मधानी लै गया। ओ लै गया जी लै गया, यशोदा लै गया। ओ लै गया जी लै गया, यशोदा लै गया। लै गया जी लै गया, राधा लै गया। नंद बाबा जी तू, नंद बाबा जी तू मेरियां झिड़कां, छाती चों मधानी लै गया। नंद बाबा जी तू मेरियां झिड़कां, छाती चों मधानी लै गया। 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 बोलिए बाल कृष्ण लाल की। महाराज, दो भजन आखे दा मी महाराज जी ने, तुस किसी बैठी गे? महाराज जी दा आदेश है कि दो भजन गाने, ते इक्को है ना? जे श्यामा तू है नंद गांव दा। जय हो। सभी नाचेंगे, सभी झूमेंगे। ये महाउत्सव है, संतों की कृपा बड़े मुश्किल से होती है। महाराज जी साथ साथ विराजे हुए हैं। सभी झूमेंगे, सभी नाचेंगे, सभी बहनों से प्रार्थना है। हरि बोल। में बी दासी हां जनाब दी। मेरा बाग ऐ नंदगांव दा, में बी दासी हां जनाब दी। दासी हां जनाब दी, मैं दासी हां जनाब दी। दासी हां जनाब दी, मैं दासी हां जनाब दी। दासी हां जनाब दी, मैं सारी गल्लां जानदी। जनाब दी, मैं सारी गल्लां जानदी। ओ मेरा बाग ऐ नंदगांव दा। मेरा बाग ऐ नंदगांव दा, मैं बी दासी हां जनाब दी। दासी हां जनाब दी। साडे कोलू चोरी चोरी सखियां बुलांदे ओ। साडे कोलू चोरी चोरी सखियां बुलांदे ओ। सखियां बुलांदे ओ। आ सखियां बुलांदे ओ जी, नैन लड़ांदे ओ। सखियां बुलांदे ओ जी, नैन मिलांदे ओ। महाराज, तुस भी ते सारे भगवान दी सखियां ओ। तुसें नहीं लगदा अपने आप च कि अस भी भगवान दी सखियां? ते सखियां बेही थोड़े रौंह्दियां। सखी, मैंने सखी किसको कहते हैं? बोलो, सखी किसको कहते हैं? बोलो, बोलो। गोपी किसको कहते हैं? सखी मैंने बहन, जो बहन होगी वो खड़ी हो जाएगी। तो ये उत्सव नहीं है, महा उत्सव है, महा उत्सव। गोपी मैंने जीव। कृष्ण कथा क्या है? जीव और परमात्मा का मिलन ही श्रीमद् भागवत महापुराण की कथा है। इसलिए गोपी शब्द काम वासना नहीं है। हृदय से हम भगवान की बहनें हैं, हम माँ हैं, हम बेटी हैं, हम बच्ची हैं, है ना? इसलिए भगवान की कथा में खूब नाचना चाहिए। जो भगवान के दरबार पर नाचते हैं, उन्हें 84 में नहीं नाचना पड़ता। भगवान ने मोर पंख क्यों लगाया शीश पर? भगवान हम सबको बताते हैं कि मैं ब्रह्मचारी हूँ, संत मेरे शिरोमणि, मैं संतन का दास, इसलिए मैंने मोर पंख लगाया है। इसलिए खुशियों के साथ। साडे कोलू चोरी चोरी सखियां बुलांदे ओ। कोलू चोरी चोरी सखियां बुलांदे ओ। सखियां बुलांदे ओ जी, नैन लड़ांदे ओ। सखियां बुलांदे ओ जी, नैन लड़ांदे ओ। साडे नाल, साडे नाल, साडे नाल नैन लड़ा के दिखा, मैं भी दासी हां जनाब दी। साडे नाल नैन पा के दिखा, मैं भी दासी हां जनाब दी। बोलिए बांके बिहारी लाल की जय हो। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। गुरु दी खातिर जचना पैंदा। गुरु दी खातिर जचना पैंदा। आओ चाहे चार ते नच्चना पैंदा ए। ओ, आओ चाहे चार ते नच्चना पैंदा ए। आजा श्याम। गुरु महाराज की, भक्त भगवान की। गुरु महाराज जी से कौन कौन प्रेम करता है? दोनों हाथ खड़े करेंगे। इश्क बुले दे बेड़े वड़िया, दिल विच भांबड़ मचिया। इश्क दे घुंघरू पा के बुल्ला शाम दे वेले नचिया। नच्चना पैंदा। शाम दी खातर नच्चना पैंदा। गुरु दी खातर नच्चना पैंदा। गुरु दी खातर नच्चना पैंदा। अक्खां हो जाए चार, नच्चना पैंदा ऐ। ओ, अक्खां हो जाए चार, नच्चना पैंदा ऐ। क्या बात है, झूम के, प्रेम से। क्या बात है, जय हो। हरि बोल। क्या कह रहे हैं? वाह वाह रे मौज फकीरां दी, वाह वाह रे मौज फकीरां दी। तालियां बजा। वाह रे मौज फकीरां दी। वाह वाह रे मौज फकीरां दी, वाह वाह रे मौज फकीरां दी। वाह वाह रे मौज फकीरां दी, वाह वाह रे मौज फकीरां दी। जय हो प्रेम से। ओ कवि तो खावे चना चवैया, कवि तो खावे चना चवैया, कवि तो लपटां तेरां। वाह वाह रे मौज फकीरां दी, वाह वाह रे मौज। जोर से। क्या बात है। हरि बोल। ओ कभी तो सोवे रंग महल में, कभी तो सोवे रंग महल में, कभी तो सोवे रंग महल में, कभी तो गदड़ी लीरां। वाह वाह रे मौज फकीरां दी, वाह वाह रे मौज फकीरां दी, वाह वाह रे मौज फकीरां दी। फकड़ां दी खु'ल्ली विच रब बसदा, फकड़ां दी खु'ल्ली विच रब बसदा। ऐवें चुप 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 जग मोह गल्ल करदा, ऐवें चुप चुप जग जग मोह गल्ल करदा। फकड़ां दी खु'ल्ली विच रब बसदा, फकड़ां दी खु'ल्ली विच रब बसदा। वाह वाह रे मौज फकीरां दी, वाह वाह रे मौज फकीरां दी। वाह वाह रे मौज फकीरां दी, वाह वाह रे मौज। सभी बैठ जाए। जय जय श्री राधे श्याम। सभी वाणी का विश्राम करेंगे। सबसे प्रार्थना है कि शोर नहीं डालेंगे। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु ही साक्षात परम ब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। गुरु गोविंद दोनों करे, काके लागूं पाँव। बलिहारी गुरुदेव हैं, सो गोविंद दियो मिलाय। गोविंद कौन से? बोलो। जो गाइयां को योगेश्वर कृष्ण भगवान, है ना, जिनके बारे में हरि ओम। एह् साढ़े सरजीत सिंह सैती पापा मेरे ग्राईं हले दा, जित्थूं दा मी रौह्ने आह्ला। एह् मेरा ग्राईं ऐ, हले दे रौह्ने आह्ले, आखदे ना हले आह्ला शास्त्री। एह् साढ़े डाक्टर साहब ने, इस मौके वकील दा कम्म करा दे कोर्ट दे विच। तो आखदा कि जिसलै मी दिक्खना ना ते मेरे ग्रां दा शास्त्री ऐ ते मेरा एड्डा कलेजा होई जंदा ऐ। ते मेरे ग्रां दा शास्त्री ऐ ते एड्डा कलेजा होई जंदा। हून आखा, में सिद्धा कोर्ट चों आया, पैह्ले डाक्टरी दी नौकरी करियै पैंशन आए न पिछले साल, हून वकील बी है न, हून कोर्ट च बौंह्दे न। तो आखा दा, मी मेरे ग्रां दा शास्त्री ऐ, मेरा निक्का भ्राऽ बी लाई लैओ, आखेआ मेरे कोल बड्डे न एह्, कट्ठे खेढदे हे, ते आखदा मेरी एड्डी छाती होंदी ऐ, जिसलै लोक आखदे हले आह्ला शास्त्री, ते में आखना, मेरे ग्रां दा नां रोशन करा दा ऐ। तो इस करियै बेचारा, दिक्खो, एह् खुशी ऐ, एह् दिला दी खुशी ऐ। ते बेचारे ने अज्ज काफी सारा दान कीता। पैह्ले 5100 रपेआ लंगर लेई बी दित्ता उ'नें, ओह्दे नां दी ताली मारो। ते हून दिक्खो, उसी इन्ना चाऽ, बस मेरे शास्त्री पिंडा दा संत आए दे न, तो सारे संतें गी दिक्खो, उ'नें सम्मानित बी कीता। क्यों कि मैं बड़ा बड़ा सरजीत सिंह हुंदा धन्यवाद करङ। साढ़े सरजीत सिंह जम्वाल ते एह् हून सैन्य कलोनी रौंह्दे न। आखा दा, मिगी इन्ना गै चाऽ चढ़ी जंदा कि मेरा ग्राईं शास्त्री ऐ, ग्रां दा मेरा कोई नांऽ उच्चा होआ दा ऐ। ते हून महाराज हुंदी अग्गें बाणी सुनो। बस मैं सिर्फ धन्यवाद करना, बेचारा कीमती समां कड्ढियै जम्मू तों आया ऐ, ते फिर धन्यवाद ते करने पौंदा। जय श्री राम। बाल कृष्ण लाल की, गुरु गोविंद दोनों खड़े, काको लागूं पाँव। बलिहारी गुरुदेव हैं, जो गोविंद दियो मिलाई। जब गुरु कृपा होती है ना, तभी उनके घरों में भागवत कथा होती है। जो भी मेरा भाव आया, अपना भाव है, तो दूसरा भाव, सेवा सेवक में रहे, शिष्यों के लिए, जो गुरु महाराज जी के सेवक होते हैं, सेवा सेवक में रहे, सो ही सेवक जान। एक दिन ऐसा आएगा, सेवक गुरु समान। ओ गुरु होंदे रूप रब दा, इन गुरुआं दे सदके जावां। गुरु होंदे रूप रब दा। गलियन गलियन गुरु फिरे, गलियन गलियन गुरु फिरे। ओ गुरु दीक्षा ले लो, स्वर्ग जाओ जां नरक जाओ, साढ़ा धोती गड़वा किधर ला। पानी पीना छान के और गुरु करना जान के। समय थोड़ा जिहा है। ओ तैनू सुत्तियां जाग नहीं आई, चिड़ियां कूक पेयां। ओ तेरी दाढ़ी नू लग्गेआ बूर, चिड़ियां कूक पेयां। 20 साल होई गे लगभग महाराज दा विछोड़ा होए। तो रोज याद करने आं, पर हाल चाल पुच्छने आं। आचार्य जी होर मेरे ग्राईं आचार्य, हाँ, तो हाल चाल पुछदे रौह्ने, अपनी अपनी ड्यूटियां लग्गी दियां। इसलै तुसें सारें गी मेरा पैह्ले कोटि कोटि बंदन, महाराज जी दे श्री चरणें बंदन, देवी जी गी बंदन, आने आह्ले भविष्य बाल संत, बाल व्यास, सुरजीत शास्त्री जी, नारायण भारती जी, सरस्वती मां दे सपुत्र, इक पुत्र हुंदा, इक सपुत्र हुंदा, जिंदी कृपा कन्नै अस गाने आं, इ'नेंगी बी सारें गी मेरा कोटि कोटि बंदन। इस चंडी यज्ञ दी तुसेंगी करोड़ां करोड़ां आशीर्वाद, आशीर्वाद, बधाइयां। और महाराज जी दे जिन्ने सेवक न, कमेटी दे कार्यकर्ता, उ'नेंगी मेरा कोटि कोटि बंदन। जेह्ड़े मेला लांदे न, है ना? एह् बड़ा बड्डा, मेले दा अर्थ होंदा मिलन। मेले दा अर्थ डोगरी च मेल, देवतें दी मेल होंदी ऐ। अगर एह् यज्ञ नहीं होंदा, अगर तुसें, है ना? भगत मेरे जहां पग धरे, वहां धरूं मैं हाथ। मुक्ति लड़ा दी भगवान कन्नै। मुक्ति लड़ा दे, "प्रभु, में सारी मुक्ति दिन्नी आं, पर मेरी मुक्ति आशीर्वाद नहीं, पर मुक्ति कहे गोपाल से, मेरी मुक्ति बतला दे। ओ गोपाल कहे मुक्ति, जब मेरे भगत मेरी कथा सुनने आए, उनके चरणों की रज उड़े, तेरे मस्तक लगे तो मुक्ति, तू मुक्त हो जाए।" संतो, आपको वंदन है। भगवान आखा दे कि मेरे पर जिसलै चलदे न, उंदे पैरें दी जिसलै रज उड़दी ऐ, ओह् धूड़ उड़दी ऐ, मस्तक लगे तो मुक्ति, तू मुक्त हो जाए। तो चंडी यज्ञ चला दा, समय थोड़ा जेहा ऐ, रज्जियै महाराज गी दिक्खना बी नहीं ते साढ़ी वापसी होई जानी ऐ। ड्यूटियां लग्गी दियां संगतें दियां ना। जननी जने तो दाता, जां दाता, जां दाता के भी सुर, नहीं तो जननी बांझ रहे, व्यर्थ गवाए नूर। जिन्हें संत जिस मां ने सुनने गी जन्म दित्ता, कथा व्यास गी जन्म दित्ता, उस मां गी भी मेरा कोटि कोटि वंदन। बेटा जब परदेस को जाए, धियां पुत्तर आखन, "पप्पा, हमारे लिए क्या क्या लाओगे?" बहन कहे साड़ी ले आना, भाई कहे सेल फोन ले आना। शास्त्री जी, भैन जी होर ठीक ना? इंदी डिमांड ते नहीं कोई? पत्नी कहे धन दौलत ले आना। पर ओह् बड़ी सौभाग्यशाली देवी होंदी जिंदे घर आह्ले कथा करदे न जां संत होंदे न। देवी के लिए, श्री देवी जी के चरणों में मेरा कोटि कोटि वंदन, मेरी बड़ी बहन। पत्नी कहे धन दौलत ले आना, हेलो, रोटी खाधी? कहे कुछ भी ना लाना, लाल मेरे घर वापस जल्दी आना। इतना कष्ट सहेगा कौन? माँ के लिए, शास्त्री जी की माँ के लिए, गुरु महाराज जी की माँ के लिए बोलने जा रहा हूं दो शब्द, पर ताली होनी चाहिए। हाँ, माता जी, वो जननी वो है जिसका पुत्र कथा श्रवण करने आता है। ब माने भक्ति, ग माने ज्ञान, व माने विराग, त माने त्याग। भागवत का अर्थ है भक्ति, ज्ञान, विराग, त्याग जिसमें हो, उसका नाम श्रीमद् भागवत महापुराण। और जिसका पुत्र, जिनकी माँ की आंखों के सामने भागवत करता हो, वो माँ नहीं, वो बहुत महान माँ है। तो है ना, धन दौलत कमानी होती तो नौकरी करते थे। हमने भी दो तीन नौकरियां छोड़ी हैं, एजुकेशन में, पुलिस में, आर्मी में, है ना। पर बहुत आज कर्नल जनरल भी होते, वो काम नहीं कर पाते जो इस फक्कड़पुने में किया है। कुछ भी नहीं होता है, पर वो करने वाला करता है जिसको। तो माँ जी के लिए, उस मेरी प्यारी माँ जी के लिए जिन्होंने जोगिंद्र शास्त्री को जन्म दिया, उसके लिए। इतना कष्ट सहेगा कौन? ताली दोनों हाथों से। इतना कष्ट सहेगा कौन, जितना माँ सहती है। इतना कष्ट सहेगा कौन, जितना माँ सहती है। ताली नहीं बज रही है, दोनों हाथ उठाकर। ओ माँ होंदी ए माँ, ए दुनिया वालियो। ओ माँ होंदी ए माँ, ए दुनिया वालियो। ओ माँ दी पूजा रब दी। शीशा ये दुनिया दा दियो। अगले मोड़ में अगली कथा लेने जा रहे हैं। हाथ उठा के। माँ क्या करती है? बेटा जब परदेस को जाए, बेटा जब परदेस को जाए, सब कहे कुछ लेकर आना, सब कहे कुछ लेकर आना, माँ कहे कुछ भी ना लाना, माँ कहे कुछ भी ना लाना, लाल मेरे घर वापिस आना, लाल मेरे घर वापिस आना। इतना कष्ट सहेगा कौन जितना माँ सहती है, इतना कष्ट सहेगा। तालियों के साथ। माँ ही गुरु है, माँ ही भविष्य है। अपनी माँ को मना लो, बाहर वाली की जरूरत नहीं है। अपनी वाली जब मान गई तो सब मान गई। वो माँ की ममता जो ठुकराए, माँ की ममता जो ठुकराए, जीवन में वो चैन न पाए, जीवन में वो चैन न पाए। माँ की ममता जो ठुकराए, जीवन में वो चैन न पाए, तड़प तड़प के प्राण गवाए, तड़प तड़प के प्राण गवाए, तड़प तड़प के प्राण गवाए, तड़प के प्राण गवाए। माँ तो ऐसी शक्ति है, माँ तो ऐसी। बच्ची दी किन्नी गंदगी खाई थी माँ। कदे बुड्ढे बारै इक टट्टियां लग्गियां न माँ गी बिस्तर उप्पर, ते पुत्तरा गी आखना जां बहू रानी आखना, ते इ'यां तकना। पता नहीं किन्नी गंदगी बच्चे दी ओह् माँ है, है ना? बच्चा गंदगी करा दा, माँ भोजन करा दी, गंदगी साफ से परती कर दी, है ना? माँ नहीं संसार चुनदी। माता शत्रु पिता वैरी जेन बाल्यो ना पाठिता, ना सोवते समाबध्य हंस मध्ये को जथा। ब्रह्मे को गुणी पुत्रो न तस्य मूर्ख स्थानोऽपि च। एको चंद्रमा तमो हंति न तस्य मूर्ख स्थानोऽपि च। 1 लाख पूत है, 1.25 लाख नाती, ना घर में रहा दिया तो ना रही बाती। पुत्र इक भी होवे तो महान होवे, है ना? तो चलो, थोड़ा जेहा आनंद लैने आं। माँ जी दी चंडी यज्ञ चला दा ऐ। ब्रह्मा से वेद, वेद से यज्ञ, यज्ञ से वर्षा, वर्षा से अन्न, अन्न से देश की उन्नति हुई। यज्ञ उ'ऐ करवाई सकदा जिसी भगवान जी कन्नै, संस्कृति कन्नै, कर्म कांड कन्नै प्रेम होवे। जेह्ड़ा तुस यज्ञ दिक्खा दे ओ हर साल महाराज जी करवांदे न, भी अज्ज करवाना, पैसे बड़े न, पर परमात्मा के प्रति दान पुण्य करना। डाक्टर में करोड़ां लक्खां, में डाक्टरें विरोधी नहीं हां, कोई डाक्टर होऐ बैठे दा जिन्ना विरोधी नहीं, पर यज्ञ स्वाहा करा। और यज्ञ च इक परिक्रमा कन्नै करोड़ां यज्ञ दा माध्यम ऐ। इस महीने दा जेह्ड़ा दान ऐ, इक दाने दा बड़ा माध्यम ऐ। समें थोड़ा ऐ, चलो थोड़ी जेही संक्षिप्त लैने आं कथा। इक कोई भक्त हा बेचारा, ते ओह् पानी पलैंदा हा सज्जनो। ओह्दा कम्म हा, प्यौ लाए दा हा बाहर, जेह्ड़ा आवा दा पानी पलैना। तो केह् होआ कि जित्थों पानी पलैंदा, कोई चार मुड़े रोज आन, ओह्दे पानी पीना उ'नें। तो चलदा गेआ, दो चार दिन होई गे, जिसलै ते उं'दी दोस्ती लगी पेई टोन। दूआ त्रीया दिन उ'नें जेह्ड़ा पानी पलैंदा हा, ते उ'नें फुलके आंदे ते थोड़ा थोड़ा फुलके देने। इक दिन जिसलै सवेरे सलाई आखन लगे, "मित्रो, दोस्तो, सनाओ तुस, तुं'दा ग्रां केह्ड़ा ऐ?" आखा दे, "ग्रां केह् सनाना, अस यम राजे दे दूत आं, धर्म राजे दे।" "अच्छा, तुस केह् कम्म करदे ओ?" बोले, "बस दुनिया च जेह्ड़ा कोई, जेह्दा समें पूरा होई जंदा, उसी अस लेई जन्ने आं।" जेह्ड़ा पानी पलैंदा हा ते ओह् आखन लगा, "भाई मेरा सनाओ, भाई मेरा समें कदूं पूरा ऐ?" आखले, "ओह् नेईं गल्ल अज्ज सनाई सकदी, एह् गल्ल थोड़ी अस सनाई सकने।" फिर उन्नै बड़ी प्रार्थना कीती, दोस्ती पेई गेदी, भाई रोज पानी पलैंदा, फुलके खलांदा। उन्नै आखेआ, "तूं कल सना।" जिसलै दूए दिन ओह् सवेरा आई गे, फिर पुच्छेआ, इक दा जेह्ड़ा चेहरा बड़ा उदास सी। आखन लगी, "केह् गल्ल होई?" आखन लगी, "नेईं, तुस सनाओ।" बोले, "24 सालें दे बाद तूं मरी जाना, 24-25 साल दे बाद तेरी मृत्यु होई जानी है।" आखन लगी, "कोई गल्ल नहीं।" पर जेह्ड़ा चौथा निराश हा, आखन लगा, "तूं की नराज है?" बोले, "नराशी दी कोई गल्ल नहीं है, पर तेरी मृत्यु दा कारण में होना, में सप्प बनना। जिस दिन तेरा ब्याह होना, उस आह्ली राती तेरी लाड़ी ने जिसलै तूं 12 बजे मिलना, ते में रस्ते च बैठे दा होना, में डंग मारना, तेरी मौत होई जानी। में तां निराश ऐ, जोह्दे हत्थे पानी पीता, जोह्दे हत्थे कोई ग्राह खादा, ते उसी गै में मारना। पर धर्म राज दा आर्डर ऐ।" बोले, "एह्दा प्रायश्चित केह् ऐ? बचने दा समाधान केह् ऐ?" बोले, "तूं ब्याह नेईं करें तां तूं बची सकना, जिसलै ब्याह करगा, लाड़ी कन्नै मिलगा, ते तेरी मौत होई जानी।" समें बीतदा गेआ सज्जनो, इक दिन ऐसा आई गेआ, माता जी ने बड़ी दुहाई पाई, दुद्धा दी दुहाई पाई। जिसलै पुत्तर नेईं मन्नै ते मावां काबू करी लैंदियां। ब्याह करना पेआ। पर उन्नै अपना दान पुन्न जेह्ड़ा ऐ, होर ज्यादा शुरू करी दित्ता। पानी पिलाना, पैह्लें चार फुलके लेइयै जंदा, फिर 10-20 देना, जेह्ड़ा आवै उसी भुक्खे गी रुट्टी खलानी। बाल कृष्ण लाल की जय, अन्नपूर्णा महारानी की जय, यज्ञ नारायण भगवान की जय, संतों महंतों की जय। सज्जनो, विवाह दा समें पूरा होई गेआ, विवाह भी होई गेआ। पत्नी ने पैह्ली राती मिलना, फिर समें मिलग, क्योंकि में भजन गाने न, में मां दा उपासक आं। ते इक बारी में महाराज जी गी, बड़ी सिरा दी गल्ल ऐ, महाराज जी हुंदा उद्धर आश्रम अरनी ऐ, महाराज सना दे, मिगी ते चेता भुल्ली गेदा। महाराज आखन लगे, "चंडी जग लेई तुसें आखेआ हा, दिक्खी लो।" तो इन्ना बड़प्पन बड़ा संतें दा। संत मिले सुख उपजे, संत बड़े परमारथी, शीतल जिनके अंग, तपन बुझाएं औरन की, दे दें अपना रंग। ओ संत मिले सुख उपजे, दुष्ट मिले दुख होई। संत बड़े परमारथी, शीतल जिनके अंग, तपन बुझाएं औरन की, दे दें अपना रंग। संतें कोल की बौंह्दे कि संत शैल शैल गल्लां सनांदे, परमात्मा दे परमार्थ वास्ते, ईश्वर कन्नै जुड़ने दा साधन कौन सनांदे न? संत लोग। हत्थ खड़े करो, कौन हो? पराने कौन कौन बैठे दे न? जदूं एह् यज्ञ शुरू होया, सम्मेलन शुरू होया, हत्थ खड़े करो। है कोई नहीं? हां। पर हां, इक मां जी दिक्खी नच्चा दी ऐ, एह् परानियां लगदियां न। पर मिगी लगदा बड़े लोग चेंज होई गे शास्त्री जी, युग बदली गेआ 20 सालें बिच। ते अस शास्त्री लोग जां कथावाचक लोग, अस इ'यै लेई दिक्खी लो खुरदुखे, है ना? तुसें निं बदलना, अपने कन्नै हर साल लक्ष्य लैना, 10-10, 20-20 लोग इस जग कन्नै जोड़ने, है ना? सनातन कदें खत्म होई नहीं सकदा। साढ़े धर्म दी किन्नी आयु ऐ? 3.5 साल अरब। उद्यमेन सिद्ध्यंति कार्याणि मनोरथे, सुप्तस्य सिंहस्य कार्याणि मुखे मृगः। सनातन इ'यां जि'यां सुत्ते दा शेर होंदा, शेरा दे नक्के दे रस्ते मक्खियां चली जंदियां, जिसलै उठदा, ओह् बाहर निकलदी। रौह्ना सनातन गै। दुनिया सनातन दे बिना, एह् सारे सनातनी न। 4.5 करोड़ मंदर न क्रिश्चनें दे। एह् क्रिश्चन लोक कौन हे जि'नें क्रास पाए दा ऐ? पता नहीं, एह् बी हिंदू हे, साढ़े गै बकील पंत बनाया। एह् स्वास्तिक गी इ'नें, स्वास्तिक मतलब स्वास्तिक कंधा दिक्खने, उंदियां गै लत्तां भन्नी दियां न। क्रास बनाया गेआ, बेसिकली एह् स्वास्तिक हा। दूए लोक जेह्ड़े न, सारे सनातनी हे। और सारे गै, इक में पुराण पढ़ेआ, ओह्दे च व्याख्यान आया कि एह् जाति पातियां जेह्ड़ियां कम्म बन गए, इक्कै ब्राह्मण जात ही, सारे लोक ब्राह्मण होंदे हे। क्योंकि मनु जी कौन होए? सारे लोक मनु दे वंशज आ। जातियें पातियें च जिसलै बंडोंदा, ओह् ग्रां, ओह् देश कमजोर होई जंदा। भाई कम्म काज न, शास्त्री जी सतवाह् सना दे न, कोई ब्याह करा दा ऐ, है ना, कोई कारोबार करा दा ऐ, तो निक्का हिरदे लेइयै नहीं चलना ऐ, बड़ा विशाल हिरदे लेइयै चलना। अस ठाकुर दे ठाकुर हमारे। बाल कृष्ण लाल की जय। देवी होर त्यारी करा दी, पति कन्नै मिलना ऐ। भोजन बनाया उ'नें, भोजन दी त्यारी कीती। नाग देवता होर बी त्यारी च होई गे, 11, 11:30 बजे रातीं दे। पर घर आह्ले गी पता कि में हून सप्पा नाल लड़ी जाना, मेरी घर आह्ली ने विधवा होई जाना। उद्धर गै केह् होआ कि इक बच्ची ही गर्भवती। पैह्ले जेह्ड़े समर्थवान लोक होंदे जां नेईं बी समर्थवान होंदे, पैह्ला बच्चा प्योकी दे घर होंदा। हून निं प्रथा ऐ, हून 100 साल दे पैह्ले पैह्ले दी प्रथा एह् चेंज होई। पैह्ला इ'यां होंदा, पैह्ला बच्चा प्योकी दे घर। पर प्योकिये बी सज्जनो ऐसे जिंदे घर इक दाना नहीं। दूआ नंबर, उस कुड़ी दी मां बनी, वृद्ध पिता जी, बच्चा होने वाला, देवी गी भुख लगी और करला, इन्ना ज्यादा करला रोऐ कि पिता रोऐ, लोकें दे घरै भोजन मंगै, है ना, बेसहारा कोई गरीब है, ओह्दे पर लोक दिखदे नहीं। कदें शैल कपड़े नहीं पाए दे होन, कोई मेटाडोरा चढ़ो तो ओह् सीधे खाली रोआ ते कन्नै कोई रोआ नहीं। एह् प्रथा है साढ़े समाज दी और साढ़ी एकता नहीं है। ट्रैंका दे विच शास्त्र आखदा, संत लोक आखदे, 20 सूट पेदे होन, अगर ओह्दे च 15 तुस नेईं लांदे हो, ते 15 जेह्ड़े कुसै बेसहारे गी देने चाहिदे। आंढी गुआंढी कोई भैन ऐसी होऐ बेसहारा, अगर पंज तुस यूज करदे हो, ते 15 ओह् तुंदी सेवा होई गेई। करदे करदे 11:45 बज्जी गे। 11:45 जिसलै बज्जे, ओह् बड़ी रोन लगी पेई कुड़ी। 11:45 दे बिच बिच बच्चा होई गेआ। इन्ना करलान लगियां, इन्ना चिल्लांदियां, "पिता जी, अगर तुसें मिगी रुट्टी नहीं दित्ती ते में बच्चे खाई जाने।" उद्धरा नाग ते ओह्दी प्याऊ लाने आह्ला जेह्ड़ा पानी प्यादा, ओह्दी गल्ल होआ दी, "भाई मार डंग, हून की नहीं मारा?" पत्नी ने सुनी लिया। उन्नै आखेआ, "में मारूंग भी, पर तू मरना नहीं, तू मरना भी 12 बजे।" देवी ने, घर आह्ली ने सुनी लिया, भाई जोह्दे लेई रुट्टी बना दी, इन्नै मरी जाना त्रोइयै पूरे 12 बजे। चलो, देवी तड़फा दी हियां, ओह् भोजन दी थाली उसे खलाई और पता नहीं केह्ड़ा आशीर्वाद देई देआ। उद्धरा 12 बजिए, इक डंग मारेआ, दो डंग मारे, त्रै डंग मारे, चार मारे, पर ओह् मरी नहीं सकी। चलो, मरी नहीं सकेआ, धर्मराज गी प्रगट होना पेई गेआ। दुनिया दे विच ऐसा सृष्टि विच होया नहीं कि मेरे जमदूत गेदे होन कुसै मार मरन। पर जिसलै ओह्दा पत्तरा पुट्टेआ ना, जियां तुंदा पत्तरा पटोना ऐ, इक दिन संगत दा, योगेंद्र शास्त्री दी संगत, उ'नें किन्ने लंगर लाई ओड़े, किन्ने यज्ञ करवाई ओड़े। तो सज्जनो, अगर मृत्युओं पर भी कोई चीज विजय प्राप्त कर सकती हो, अन्नदान। सत, तप, दया और दान। सतयुग विच सृष्टि सच दी चलदी और त्रेता च तप कन्नै और द्वापर दया करना है और कलयुग दान करना है। चीड़ी चूंज वर ले गयो, नदी न घट्यो नीर। ओ धन देने से धन बढ़े, कह गए संत फकीर। तो सज्जनो, अपने हत्थें खूब दान पुण्य करना। अपने लिए मांगूं तो मांगूं मरण समान, अपने लिए मांगूं तो मांगूं मरण समान, परमार्थ के लिए मांगूं मोहे न आवे लाज। हे ईश्वर, अगर मैं अपने ढिड्डा वास्ते धन दौलत पैसे मंगां ते मांगन मरण समान। बिन मांगे मोती मिले, मांगे न मिले भीख। परमार्थ के लिए मांगूं, मोहे ना आवे लाज। तुंदे सेवा कन्नै, तुंदे त्याग कन्नै धर्म दी रक्षा होई जा, यज्ञ संपूर्ण होई जा, संत दी सेवा होई जा। अजामिल दी कथा सुनी दी है तुसें? अजामिल दी पत्नी गणिका, ना जाति, ना पाति, ना कर्म। तो ब्राह्मण गी लुट्टना ही, संत कृपा हुई। राम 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 राम, जय श्री राम। राम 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 राम, जय श्री राम। तालियों के साथ। राम नाम अति मीठा है, कोई खा के देख ले। राम नाम अति मीठा है, कोई खा के देख ले। आ जाते हैं राम, कोई बुला के देख ले। तालियों के साथ। कोई बुला के देख ले। राम नाम अति मीठा है, कोई खा के देख ले। राम नाम अति मीठा है, कोई खा के देख ले। आ जाते हैं राम, बोलो, आ जाते हैं राम। जिस घट में अभिमान भरा, मेहमान कहाँ से आएंगे? जिस घट में अभिमान भरा, मेहमान कहाँ से आएंगे? जिस घर में अंधकार भरा, मेहमान कहाँ से आएंगे? जिस घर में अंधकार भरा, मेहमान कहाँ से आएंगे? ओ राम नाम की ज्योति को जला के देख ले। राम नाम की ज्योति को जला कर देख ले। आ जाते हैं राम, कोई बुला के देख ले। आ जाते हैं राम, कोई बुला के देख ले। भी साधु आए, बच्चे मजाक कीता, "भाई, साढ़े ग्रां इक बड़ा बड्डा महात्मा ऐ, जेह्दा नां अजामिल फकीर ऐ।" राम राम करदे आए, गणिका दरवाजा खोलदी ऐ। "देवी, भगतराज कहाँ है?" साधुएं ने जिसलै बाणी द्वारा सुनेआ कि मेरा घर आह्ला भगत, रोन लगी पेइयां, "वो तो ठगत हैं, वो चोर हैं, डाकू हैं, कामी हैं, क्रोधी हैं।" राम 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 राम, जय श्री राम। बोलो, राम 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 राम, जय श्री राम। जय श्री राम प्यारे, जय श्री राम। जय श्री राम प्यारे, जय श्री राम। दौड़दी दौड़दी गेइयां। "महाराज जी, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। मैं अपने हत्थें ते नेईं खलाई सकनी, सुक्की समग्री दिन्नी आं। सामने खूह ऐ, पानी कड्ढियै धूना टिक्कर बनाओ।" सारी रात कीर्तन कीता, 12 बजे अजामिल नौकरी दा आई। नौकरी केह् करदे हे? जोल्लै घर बड़ी जाना, तलवार गले पर रखनी, पूरा लुट्टी जाना। गणिका भी सुंदरी हियां। पंडित जी आखन लगी, "मैं काम भोग एह्दे नै रजियै भोगी लैनी।" गणिका दे मना च आया कि पंत सौखा बड़ा, इसी लुट्टी लैनी। अज्ज ज्ञानवान होई गेई आं। पकड़ी लेइयां। अजामिल ब्राह्मण कुल च कर्मकांडी ब्राह्मण, एह् दी माता बुद्धि विस्तृत होई गेदी, खराब होई गेई, गाली गलोच। अज्ज पत्नी दे बस बिच, उठदे उठ, सो दे सो, नचदे नच, खादे खा। अंदर लेई गेइयां। राती कीर्तन होया, बेटी ब्राह्मण भोजन के बाद दंद कसाई। पता है, भोजन उप्पर तुस जिन्ना मर्जी खर्चा करी लो, अगर ब्राह्मण गी भोजन दी दक्षिणा नहीं दित्ती जा ते ब्राह्मण, गुरु, संत, धी, भैन, बुआ, घर आई दी होवे ते भामें चार पैसे गै देओ, बिना दक्षिणा देने भेजो तो पितर कलपदे और रोंदे। गुरु महाराज घर आए दे होन, नेईं बी किश जुड़े, अगर सचमुच तुंदे कोल किश नहीं है ते फुल्ल लेइयै प्रार्थना, गुरु महाराज कृपा करियो, अगले बारी जुगाड़ तुसें में अच्छी अच्छी। पंत परोत आवे घर, सोचना भगवान आइए न। भगवान ये नहीं है कि सारा घर जो जुड़दा बनदा जो देना चाहिए। कोई धी भैन ब्याही दी होवे, घर आवे ते खाली हत्थ भेजो, जेह्ड़ी लक्ष्मी माता और वापस चली जंदी है। बाल कृष्ण लाल की। अजामिल होर आखा, जेह्ड़े चिमटे तुंदे कोल है ना, में छीनी लैने पीने। अपनी दक्षिणा अपने कोल रख, तेरे किन्ने बच्चे न? मेरे नौ, 10वां होने आह्ला। 10वें दा नाम नारायण। समय आई गेआ, अंत समय जिसलै नारायण आ गेआ, जमदूत छंडोए दे धर्मराज कोल पे। आदरणीय राजा परीक्षित आखदे, गुरुदेव, एक बार नारायण कहने से किए हुए सारे पाप नष्ट हो जाते? बोले, हाँ। भगवान दे 12 नां सिद्ध न। इक बार भी बोली लो तो जीवन च नरक नहीं मिलना। तो बड़े प्रेम बड़ी श्रद्धा कन्नै कि तुसें संत दी बाणी सनाई, चलो चलचै, दो चार भजन दा आनंद लैने आं, फिर अगर समय मिलग, महाराज समय देङन, कोई निक्की जेही कथा सुनागे तुसें गी भागवत दी। मैं तेरे बिन रह नहीं सकदा मां, मैनू तेरी आदत पै गई है। इसी के साथ चंडी यज्ञ को हम यज्ञ नारायण भगवान के श्री चरणों में वंदन करते हैं। पूरा आनंद लेना है। जयकारा शेरां वाली दा। बोले सच्चे दरबार की जय। बनाना जरा। जय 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 मां, जय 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 मां। ताली दोनों हाथों से। मैं तेरे बिन रह नहीं सकदा मां, कि मैनू तेरी आदत पै गई है। मैं तेरे बिन रह नहीं सकदा मां, कि मैनू तेरी आदत पै गई है। जोर से ताली, मीठी मीठी। आनंद नहीं आ रहा है तो तालियों के साथ। मैं तेरे बिन रह नहीं सकदा मां, कि मैनू तेरी आदत पै गई है। मैं तेरे बिन रह नहीं सकदा मां, कि मैनू तेरी आदत पै गई है। मैं जुदाइयां सह नहीं सकदा मां, कि मैनू तेरी आदत पै गई है। मैं जुदाइयां सह नहीं सकदा मां, कि मैनू तेरी आदत पै गई है। दस्सेआं की। तूं सारे जग दी मां ऐ, मैनू मेरी मां ने दस्सेआ ऐ। बच्चेआं दी ठंडड़ी छां, मैनू मेरी मां ने दस्सेआ ऐ। बच्चेआं दी ठंडड़ी छां ऐ, मैनू मेरी मां ने दस्सेआ ऐ। मैं जुदाइयां सैह् निं सकदा मां, कि मैनू तेरी आदत पै गई ऐ। मैनू हर पल महारानी तेरी याद सतांदी ऐ। दिन चैन ना मिलदा ऐ, रातीं नींद निं आंदी ऐ। दिन चैन ना मिलदा ऐ, रातीं नींद निं आंदी ऐ। मैं मुआ कुछ कह निं सकदा, कि मैनू तेरी आदत पै गई ऐ। जगराते वालिए, ओ तेरी जय जयकार। ओ जगराते वालिए, तेरी जय जयकार। मां चंडी रानी जी, तेरी जय जयकार। रोज रानी, मां चंडी रानी जी, तेरी जय जयकार। ओ नंगे पैरें आवां, दस की तैनू देवेंगी। नंगे पैरें आवां, दस की तैनू देवेंगी। जगन रचावां, दस की तैनू देवेंगी। ओ जगन रचावां, दस की तैनू देवेंगी। लंगर लगावां, दस की तैनू देवेंगी। ओ लंगर लगावां, दस की तैनू देवेंगी। जगराते वालिए, ओ तेरी जय जयकार। जगराते वालिए। मैं तो मेरी मां, ओ मैं तो मेरी मां, इक दूजे दे दिल विच रहने आं। मैं तो मेरी मां, इक दूजे नूं दुखड़े सुनाने आं। मैं ते मेरी मां। पादरी भजन गाएंगे दो चार। अज्ज दिन बड़ा भागां वाला है, मेरी मैया ने आना है, साथ में ही मेला लगा होगा। पादरी बनाना जरा, खुशियों के साथ झूमते हुए, नाचते हुए। मचेल कौन कौन गया है, हाथ खड़ा करेंगे। श्री राम, नवें शहर वाले, क्या बात है। जहां से बड़ी छड़ियां जाती हैं, वहां वैष्णो भी जाती है। तो इस बार मेले में आप सब गाड़ी पर जाओगे दरबार तक, दर्शनी ड्योढ़ी पर तक छड़ी पहुंचेगी मां की। बहुत ही खुशियों का समय है। और जिन्होंने अपने जीवन में चंडी मां नहीं गया, वो कहीं भी नहीं गए। वही एक दरबार है जहां मां आंखें खोलती है। शास्त्री जी नहीं गए होंगे तो हम इस बार लेकर जाएंगे इनको। हमारी अगस्त महीने की 5 अगस्त को छड़ी होती है और निर्जला एकादशी से 10 दिन पहले हमारा मानतलाई में लंगर होता है। खाना पीना रहना निशुल्क होता है। जो हम कथा वार्ता करते हैं भक्तों की सेवा से, कम से कम 1 लाख भक्तों का अरेंजमेंट होता है हमारा। तो आप सबकी कृपा से आप लोग देखते हो तो हम करते हैं। जरूर आना और कोशिश होगी 1-2 साल में हम छोटी सी कुटिया बनाने जा रहे हैं वृंदावन, महाराज जी के साथ जरूर आना। और हमारी हर साल दिसंबर में भागवत कथा होती है गोवर्धन में, इस बार हमने वृंदावन की है। और जून में अगर कथा हुई तो महाराज जी को हम बोलेंगे, महाराज जी भी आएंगे, आप भी इनके साथ जरूर आना। मेला लगा हो, मेला लगा हो, मेला लगा हो। बिना साज के, बिना साज के बोलेंगे। मेला लगा हो, मेला लगा हो। तो मेला कैसे लगता है? बैठे बैठे या खड़े होकर? सभी खड़े हो जाएंगे। जब चंडी मां के दरबार पहुंचना, जब जाना चाहता है, भाई साहब जी, मचेल मेला। भाई साहब जी, मचेल मेला। भाई साहब जी, मचेल मेला। भाई माँ को हम नहीं मानते थे, हम कृष्ण माने, कृष्ण भक्ति ऊंची है, 16 कला संपूर्ण, राधा रानी 64 चौसठ। पर 2017 में ऐसा कोई माँ ने चमत्कार दिखाया, उसके बाद हम माँ के हो गए हैं। कम से कम दो बार तो हम जाते हैं, अगले साल से हम चार बार हमारी यात्रा होगी मचेल की। जो बहनें बैठी हैं, नहीं नाचना कोई बात नहीं, माता की हाजिरी लगने जा रही है खुशियों के साथ। शास्त्री जी भी आएंगे व्यास मंच पर, खुशियों के साथ, तालियों के साथ। मेला लगा हो, मेला लगा हो, मेला लगा हो, मेला लगा हो। ओ मेला लगा पाडरे दा, बिंजो भी लेई चले आ। ओ मेला लगा पाडरे दा, बिंजो भी लेई चले आ। जय जगी माँ। झूमते हुए खुशियों के साथ। जय हो। ओ भाई साहब जी, मचेल मेला। भाई साहब जी, मचेल मेला। मचेल जब नाचते हैं तो गोल गोल हो जाते हैं, सभी बहनें गोल हो जाएंगी। पूरा चंडी माँ वाला जैसा माहौल, सभी गोल गोल हो जाएंगे। मेला लगा पाडरे दा, बिंजो भी लेई चले ना। ओ मेला लगा पाडरे दा, बिंजो भी लेई चले ना। ओ अगे अगे मैया चले, पीछे वाले नहीं जरा। अगे अगे मैया चले, पीछे चले संसार। अगे अगे मैया चले, पीछे चले संसार। जय चंडी माँ। मेला लगा हो, मेला लगा हो, सभी बोलेंगे। मेला लगा हो, मेला लगा हो। ओ मेला लगा पाडरे दा, बिंजो भी लेई चले ना। ओ मेला लगा पाडरे दा, बिंजो भी लेई चले ना। जय हो। जाल मते भारी हो, रस कुंडली भी तारी हो। असां जाल मते भारी हो, रास कुंडली भी तारी हो। फिर जाना ढोली हो, जिथे माँ ज्वाला रानी हो। आया बहनों नचने दा मेला, आया बहनों नचने दा मेला, आया बहनों खुशियां दा मेला हो। क्या कहना? अज दिन बड़ा भागां वाला ए, मेरी मैया ने औना ए। अज दिन बड़ा भागां वाला ए, ओ मेरी मैया ने औना ए। चंडी काली ने औना ए, वैष्णो रानी ने औना ए, चंडी रानी ने औना ए, ओ वैष्णो रानी ने औना ए। ओ अज दिन बड़ा भागां वाला ए, मेरी मैया ने औना ए। जय हो। जय हो। सावन दा महीना ए, एह् तां भुलना कदी ना ए। सावन दा महीना ए, एह् तां भुलना कदी ना ए। चंडी रानी दा कहना ए, ओ भोले बाबा ने औना ए। सोह्ना मंदिर सजाओ भगतो, हार फुल्लां दे खुशी नच के, खुशी नच के मनाओ भगतो, जिनें दर्शन पाना ए। बड़ा भागां वाला ए। जो खुश है वो जरूर झूमेंगे, जो खुश नहीं है वो घर जाएंगे। ताली बजाओ। चड्डी गोटे वाली लाओ भगतो, नाले चूड़ियां चढ़ाओ भगतो। चड्डी गोटे वाली भगतो, लाल चूड़ियां चढ़ाओ भगतो। ओ नत्थ सुन्ने दी मंगवाओ भगतो, जिनें दर्शन पाना ए। अज दिन बड़ा वाला ए, मेरी मैया ने आना ए। जे नचना मैया दे द्वार, भंगड़ा पा भगता। अज बजे कहरवा ताल, भंगड़ा पा भगता। होले होले चढ़ जा चढ़ाइयां, चंगी मैया ने चिट्ठियां पाइयां। नच नच के, नच नच के, नच नच के मचा दे धमाल, भंगड़ा पा भगता। लम्मियां लम्मियां लग्गियां कतारां, लोकी खड़ोते बिच हजारां। ओ नच नच के, नच नच के मचा दे धमाल, भंगड़ा पा भगता। मैया रानी ने जग रचाया। संत सम्मेलन दा बहाना बनाया। संत सम्मेलन दा बहाना बनाया। जेड़ा लगदा सालो साल, भंगड़ा पा भगता। जेड़ा लगदा सालो साल, भंगड़ा पा भगता। नच नच के मचा दे धमाल, भंगड़ा पा भगता। नच नच के मचा दे धमाल, भंगड़ा पा भगता। सभी बैठ जाओ। देवी जी शांत हो जाओ, शांत। माता जी तुम शांत हो जाओ। जय हो जाए, बस बस, जय माता दी। बस बस, जय माता दी। नमस्कार, जय माता दी, जय माता दी, जय हो। इंदल वासिनी, मचेल वासिनी, जय हो, जय हो। जयकारा शेरांवाली दा। तो मीरा बाई को सब जानते हैं। मीरा इक राजे दी धी, राजे कन्नै ओह्दा विवाह होआ। कोई सुर और ताल दा पता नहीं, जियां असें नहीं पता। मीरा दे नां दियां बड़ी बड़ी डिग्रियां होंदियां, पीएचडी होंदी, पर उन्नै अपने आप भगवान जी गी देई ओड़ेआ। गुरु रविदास जी दी शिष्य ओह् मीरा माई। मेरा वृंदावन है ससुराल। बनाना जरा। थोड़ा गोपियों का प्रसंग लेते हैं। भागवत में अगर मीरा की कथा नहीं सुनाई तो भागवत अधूरा है। मेरा, मेरे साथ बोलना, मेरा वृंदावन है ससुराल, सुमाल राना तेरी नगरी, मेरा वृंदावन है ससुराल, सुमाल राना तेरी नगरी। ससुराल, सुमाल राना तेरी नगरी। मीरा मैया को कन्हैया रोज मिलने आते थे, जानते ना? सारे भागवत का तो वर्णन ही नहीं लिखा है। जो अपनी जीभा से एक बार कृष्ण कहते हैं ना, भागवत में लिखा है, जरा ढूंढना। सात पीढ़ी तर जाती है कृष्ण कहने से, सात पीढ़ी तर जाती है मानसी गंगा नहाने से। तो भगवान मिलने आते थे पति को, पति और पत्नी एक धर्म का रिश्ता है, है ना? बहुत बड़ा रिश्ता है। जो पति अपनी पत्नी पर नारी निंदा ना करे, नारी निंदा ना करे, नारी है सुख की खान। ओ नारी निंदा ना करे, नारी है सुख की खान। नारी से जन्मे राम कृष्ण और हनुमान। तो पति शक करता है कि मेरी पत्नी को कोई दूसरा मर्द मिलने आता है। राग और द्वेष से अपनी पत्नी को बाहर निकाल दिया। अगले पद में बताऊंगा। तो मीरा क्या कह रही है, जरा पीछे वाले भी, आगे वाले तो ठीक है, पर पीछे वाले भी यार बहुत सोचते हैं हमें कोई देख नहीं रहा है। ये आंख करोड़ों को देखने वाली है, इसलिए आप पीछे वाले जोर से तालियों के साथ। मेरा वृंदावन है ससुराल, सुभाष राणा तेरी नगरी। मेरा वृंदावन है ससुराल, सुभाष राणा तेरी नगरी। ओ तेरी नगरी रे कान्हा, तेरी नगरी। तेरी नगरी रे कान्हा, तेरी नगरी। मेरा वृंदावन, मेरा वृंदावन है ससुराल, सुभाष राणा तेरी नगरी। ओ गढ़ चित्तौड़ मैं छोड़ मैं जाऊं, गढ़ चित्तौड़ मैं छोड़ मैं जाऊं, कुंज गली में श्याम श्याम, कुंज गली में श्याम श्याम नाम। जहाँ संतन, जहाँ संतन की भरमार, सुभाष राणा तेरी नगरी। जहाँ संतन की भरमार, सुभाष राणा तेरी नगरी। मेरा वृंदावन है ससुराल, सुभाष राणा तेरी नगरी। कृष्ण नाम अति मीठो लागे। कृष्ण नाम अति मीठो लागे। कृष्ण नाम अति मीठो लागे। आपको किसका नाम अच्छा लगता है? पतिदेव का? फिर बोल क्यों नहीं रही है? कृष्ण नाम अति मीठो लागे। कृष्ण नाम अति मीठो लागे। दुनिया का सुख फीको लागे। दुनिया का सुख फीका लागे। जहाँ संतन, जहाँ संतन की भरमार, सुभाष राणा तेरी नगरी। भगवान ने गोपियों के गले में अपनी बलगाइयां डाली। कामदेव प्रकट हुए। भगवान ने कहा, "कामदेव, यहाँ क्यों आए हो?" बोले, "जहां सुंदर स्त्री और सुंदर पुरुष हो, मैं काम रूपी बाण मारूंगा।" भगवान ने कहा, "जहां स्त्रियां कौन हैं?" बोले, "गोपियां।" बोले, "नहीं, गोपी जीव है, मैं परमात्मा हूं।" बोले, "नहीं, मैं जहां सुंदर स्त्री और पुरुष होते, काम रूपी बाण छोड़ता हूं।" कामदेव, युद्ध दो किस्म का होता है, एक किले का, एक खाड़े का। कौन सा करोगे? किले वाला, कमरे वाला तो पति पत्नी के बीच में जो होता है, वो रोज चलता है। प्रत्यक्ष प्रेम। दो दो गोपी बीच में माधव, एक एक करके तीन पुष्प रूपी बाण छोड़े। भगवान का कामदेव कुछ भी बिगाड़ नहीं सका। बोले, "तूने मेरे पोतरे के आगे जन्म तेरा होना है, प्रद्युम्न के घर, जब मैंने तुझे माफ किया। और गोपियों को अभिमान हो जाता है, हम बड़ी सुंदर हैं, इसलिए भगवान ने हमारे गले में बलगाई। गोपियों, आप थक गई होंगी, ऐसा करो, मेरे कंधे में बैठ जाओ।" जैसे कंधे में बैठने लगी तो भगवान अदृश्य हो जाते। कुछ गोपियां मूर्छित होकर गिर जाती, पागल हो जाती। केई गोपियें धोती लाई लेई, भगवान आंगर बंसी लेई लेई, कुसै ने गत्ते दा गिरिराज चुक्की लेआ, कुसै ने लकड़ी दा कालिया नाग बनाई लेआ। कुछ कह रही है, "मैं कृष्ण, मैं कृष्ण हूं।" उधर राधा रानी के गले में बलगाई। और राधा रानी को लगा कि मैं इन गोपियों से भी बड़ी सुंदर हूं। राधे, तू थक गई है, ऐसा करके मेरे कंधे पे बैठ जा। जैसे बैठने लगी तो भगवान अदृश्य हो जाते हैं। रोते रोते गोपियां और राधा रानी जमुना के तट में रुकी हैं। राधा तू ही बताओ, मोहन कहाँ गए? कहती है आंसू धारा, मैं भी द्रवित हुई हूँ। मुझे भी अभिमान हो गया। गोपियों ने 19 मंत्रों द्वारा गोपी गीत गाए। प्रभु, आप ईश्वर हैं, हम जीव हैं। बच्चें कोला गलती होंदी, बड्डें कोला कोई बड्डा गलती करे, पुत्र गलती करे, बाबा माफ करदा नहीं। ते पोतरा बाबे गी घोड़ा भी बनाई लैंदा, बाबा घोड़ा बन। संत भगवान के पुत्र हैं, गृहस्थी आप सब भगवान दे पोतरे हो। तुंदे कोला कोई गलती होग, भगवान ने क्षमा करी ना। एह् धोतीधारी जिन्ने भी बैठे दे न व्यासपीठ उप्पर, तुसें दिक्खने च बड़े महान लग्गे दे न, अपना जीवन बड़े सभ्यता कन्नै नहीं गुजारना। जियां पिता पुत्र गी माफ नहीं करदा, तो पोतरा दादे गी घोड़ा बनांदा। अज्ज गोपियें क्षमा मंगी, प्रार्थना कीती, "हे प्रभु, अज्ज जीवन च कदें भी गलती नहीं करगे, असें दर्शन देओ, नहीं ते असें तड़फी तड़फियै मरी जाना।" शरद पूर्णिमा दा दिन भगवान गोपियें च प्रकट होंदे और महारास होई। उस महारास विच मां पार्वती और सज्जद चलियां। इन्ना सुंदर रूप बनाए दा मां पार्वती ने। बोले, "बाबा मिगी एह् पुछदे, पार्वती, अज्ज तू इन्ना सुंदर सज्जियै कुत्थै जा दी?" बोले, "महारास, मैं महारास जा दी आं, मैं भी जाना। प्रभु, कान्ह दे बिना दूआ मर्द कोई रास विच, महारास विच नहीं जाई सकदा।" भोले बाबा ने अपनी जटां खोलियां। आपको किसने कहा मैं पुरुष हूँ? अरे कृष्ण के लिए, कन्हैया के लिए मैं कई जन्म गोपी बन जाऊं। मैया पार्वती बड़ा सजा दिए। बहुत सुंदर, जहां पर कृष्ण और राधा का बिछोड़ा 100 साल के लिए हो जाता है। दो ही शब्द लेंगे, थोड़ी सी कथा आगे हो जाएगी। महाराज जी ने 15 मिनट का समय दिया, इनका बड़प्पन है, ये मेरे बड़े भाई हैं और आप सबके माध्यम से यज्ञ भगवान की कृपा से आप सबके दर्शन हुए हैं। जदों मैं आया, मेरे ख्याल से शैड बनी है, महाराज जी दी कुटिया ही, तो मंदिर भी बनी है, कमरा भी बनी है, तो तुस सारे ईश्वर निरोगी काया होवै और अपनी दिनचर्या जेह्ड़ी सुंदर बनाई लो, देसी भोजन इत्यादि दा सेवन करो, अपनी निक्की निक्की बच्चियें गी नंगे सिरे ना सत्संग, ना कथा, ना रसोई च। जेह्ड़ी धी भैन नंगे सिरे आंदी ऐ जां कुसै भोजन करवांदी ऐ, उसी 15 दिन चंद्रायन व्रत रखना पौंदा। जिन्ने सिरा दे बाल होन, इन्ने चिर नरक च रौह्ना पौंदा। जिसलै धी भैन रजो धर्म गी शुरू होई जा, ओह्दे बाद कोई माफी नहीं है। नंगे सिरे साढ़ियां मावां, साढ़ियां दादियां, गिद्दियें च रौह्ने आह्लियां, इक चादरा दे विच पूरा जीवन बतीत करने आह्ली, इष्ट पुष्ट संतें गी जन्म देने आह्लियां। अज्ज तुस इक ध्याड़ी दियां भैनां, नंगे सिर आह्ले पैह्लें सिर खट्टो, जिंदे कोल दुपट्टे न। ध्याड़ी दे छे छे सूट बदलने आह्लियां, बच्चे केह् कम्म करा दे न? अस अपने ग्रां दा 10 किलोमीटर दूर आटा पेहियै आंदे रेह् आं, अपनी मां कन्नै 4 किलोमीटर दूर दा पानी भरी आंदे रेह् आं। अज्ज सुच्च लाओ, पानी है ना, गैस दबाओ, फुलका, तो इन्नी गै गैस तौले। पैह्लें, अज्ज तों 40 साल पैह्लें कोई गैस नहीं होंदी, बिरले गी गैस बनदी। गैस कि'यां होनी? जेह्ड़ा खलाना, ओह् पानी लैन भेजी ना, लकड़ियां लैन भेजी ना, स्कूला दा आना। ओह् जीवन बड़ा सुंदर जीवन हा। रसोई दा ध्यान रक्खो, ज्यादा कोला ज्यादा, समें थोड़ा हा, ओह्दे च बोलना पेआ। अपने घरा च संकल्प लेइयै जाना कि कुकर गी खत्म करी ओड़ना। जिन्नी बीमारियां न, ओह् कुकर बिच न। कुन्नी दा सेवन करो, फ्रिज दा त्याग करो, कच्ची गागर रखी लो, अगर जीना तुंदी जरूरत है ना। चाइना ने एह् मिशन बनाए दा ऐ कि भारत इ'यां साढ़े कोला हारी नहीं सकदा, हुन बीमारियां फैलाओ नहीं, है ना। जिन्ने भी तुसें दिक्खेआ कोरोना काल, एह् बी इक चाइना दी बीमारी ही। बड़ियां बीमारियां, सारे देशें गी पता कि हिंदुस्तान साढ़े कोला हारी नहीं सकदा, अगर हारी सकदा तो उसी बमारियां लाई। देसी मसाले अपने सेवन करो। और जेह्ड़ी चाह् ऐ, महाराज गी भी चाह् नहीं देनी, अगर महाराज चाहिदे न, नहीं चाहिदे। आलू नहीं खलाने, आलू, चाह् और दालियां नहीं खलानियां। सम्मेलन लग्गे दा होऐ, महाराज नहीं, साफ सुथरा फुलका होना चाहिदा, इंदी बड़ी जरूरत है। और बड़े सौभाग्यशाली भैन जी होर जेह्ड़ियां महाराज कन्नै र'वा दियां, धर्म पत्नी है ना, और धर्म साढ़ियां भैनां जि'नें ब्रह्मा विष्णु महेश गी 6-6 म्हीने दे बच्चे बनाई ओड़ेआ, ओह् कुड़ी जम्मू कश्मीर दी गई, जम्मू कश्मीर दी सती रसोईया है ना, सती रसोईया ने जम्मू दियां मनसा माता कश्यप ऋषि दियां पुत्रियां होइयां। साढ़े जम्मू दियां जिन्नियां भी धियां होइयां, महान हस्तियां होइयां। और जिंदी धर्म पत्नी अपने पति कन्नै ब्यास कन्नै चला दियां न, उ'नें खान पीन दा ध्यान रखना चाहिदा। हां, थोड़े दिन तंगी होनी है। जेह्ड़ी चाह् पत्ती ऐ, एह्दी सारी दुनिया दी बीमारियां न। नेट च रिसर्च करी दिक्खेओ, जिसलै चाह् बनदी ऐ, इस पत्ते गी हजारां किस्म दे कीड़े लग्गे दे होंदे न। मेरे कन्नै इक, अजकल ब्याह च ज्यादा पत्ती दा होआ दा ऐ, कारखाने लग्गे दे न, उद्धर भी क्षेत्र च, विभाग च। असें कोई जजमान मिले, बोले, "जिन्ना मर्जी प्रयास करी लैचै, एह् कीड़ा चाह् पत्ती दे पत्ते गी निं छोड़दा। तो में उ'नें पुच्छेआ कि पेट खराब होने दे केह् कारण होए, पैह्ले पत्ती कन्नै गैस नेईं बनदी? बोले, कीड़ा इन्ना होंदा, इसी मारना पौंदा ऐ। और चाह् पत्ती दा त्याग करो बल्ले बल्ले। अगर चाह् पीने दा मन करै, सौंफ पाई लो, थोड़ी जवाइन पाई लो, इक लौंग, काला मर्च, लाची जेह्ड़ा कुट्टी लो, जिसलै अमल चढ़ै ते ओह् चाह् पीनी। तो अगर ज्यादा गै चाह् पीने दा नेईं छुड़कै ते दुद्ध और चाह् पत्ती दा मिलन नेईं ऐ। जि'यां देहियें बिच लून पाना दोश मन्नेआ जंदा ऐ। अगर देहीं लूनका शैल होऐ ते जिसलै परमात्मा ने देहीं दी उत्पत्ति कीती, उ'नें लूनके दी की नेईं कीती, है ना? तो जिसलै जे दुद्ध दा मेल खंडू करना होऐ ते परमात्मा ने दुद्ध गी मिट्ठा की ठैहराया, है ना? इं'दे मेल निं ऐ। दुद्ध च मिट्ठा पाना एह् जैह्र दे समान ऐ। और देहियां बिच लून पाना बड़ा गै हानिकारक ऐ। और तुं'दी सेह्त स्वस्थ होग, साढ़े सद्भाव होने। तुस रोगी होगे निं, ते साढ़े सद्भाव कि'यां होने? अगर संत निं होङन, एह् सद्भाव कौन सनाग? और ध्यान रक्खना, जिं'दे जिं'दे ग्राएं दे बिच महाराज कथा करदे न, घिये दी सब्जी खलाओ इ'नेंगी, है ना? करेले दी सब्जी खलाओ, पनीर नेईं खलाना। पनीर उ'नें खलाना जिं'दे घरा दा होऐ। एह् जेह्ड़ा बजारें च ऐ, एह्दी कोई गारंटी नेईं ऐ। संतें दी बड़ी जरूरत ऐ, बड़ी जरूरत ऐ, बड़ी जरूरत ऐ। बड़ी मेहनत मारी, दिखदे दिखदे समें बतीत होई गेआ। दुनिया घटी ऐ, बधी नेईं ऐ। मीडिया आने कन्नै धर्म गी फायदा नेईं होआ, है ना? सोशल मीडिया, एह्दे नै संख्या घटी ऐ, बधी नेईं ऐ। पैह्ले लोक टैलीविजन च जदूं भागवत कथा नेईं आंदी, लोक बड़े चाऽ कन्नै पंडाल बिच आंदे हे, पर घटा दी, आस्था जेह्ड़ी होंदी घटा दी। जी, इ'यां गै मीडिया च जि'यां लफाफे दे बिच गुलाब जामुन पाओ ते लफाफे गी बन्नियै आखो मूंहै पाओ, स्वाद आ गुलाब जामुन दा? इ'यां गै जिन्ने चिर पंडाल च बैठियै भागवत कथा श्रवण नेईं कीती जाग, संतें दे दर्शन नेईं कीते जान, इन्ने चिर कोई भी लाभ नेईं। जयकारा शेरां वाली दा। मां पार्वती जी दो शब्दें च कथा गी संपूर्ण करने आह्ले आं। एक दिन मैं भोले भंडारी बन के ब्रज की नारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रज की नारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। पार्वती भी मना के हारी, ना माने त्रिपुरारी, वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए। साढ़ी कुड़ी राधा मैया दौड़ी आई है कि भगवान शंकर और कन्हैया कन्नै इन्ना लड़दियां, इन्ना रोंदियां। कन्हैया जी अपने माता पिता पति सब किश मन्ने, पर आपने वचन किया था, महारास में मेरे सिवा दूसरा कोई नहीं। राधे, मुझे भी नहीं पता था कि भगवान शंकर आएंगे। वृंदावन सामने परली पार, जमुना के पार, केसी घाट के मानसरोवर पड़ता है, जो 84 की उनको पता। राधा रानी नाराज हुई है, मानसरोवर चली जंदियां और अत्थरुएं कन्नै समुंदर बनाए दा, बड़ा बड्डा सरोवर बनाए दा। उधर महारास गी देव ऋषि नारद दिक्खा दे न, आए हा कंस गी मारन, इधर ते गोपी च मस्त होई। उधर देव ऋषि नारद कंस के पास जाते हैं, तेरे अष्टम काल का क्या हुआ? बोले, प्रभु, बड़ा प्रयत्न किया, जो भी राक्षस भेजा वो मरे मराया ही आया। तेरे हाथों से परसों मैं कृष्ण को मरा हुआ देखना चाहता हूं। कंस डरी हो गई है। बोले, भगवान शंकर ने आपको एक धनुष बाण दिया था, मथुरापुरी में एक मेला रखो, श्याम और बलराम तेरे काल हैं, धोखे से उन्हें मार दे। उधर भगवान गायें चराने गए, प्रभु ने प्रणाम किया, बताइए देव ऋषि नारद, क्या सेवा करूं? प्रभु, आपके हाथों से परसों मैं कंस को मरा हुआ देखना चाहता हूं। प्रभु, मैं कुसै मारेआ ही नहीं। इंसान अपने ही कर्मों से, अच्छे कर्मों से तर जाता है, भगवान अपने गै बुरे कर्में कन्नै उजड़ी दिंदे। शाम होई, कंस की पत्नी भोजन बनाया, जीरे का तड़का लाया था। जैसे भोजन करने लगे तो कटोरी के बीच काल दिखने लगा। पकड़ो, पकड़ो, मारो, मारो, पकड़ो, पकड़ो, मारो, मारो, मारो। 20,000 सैनिक दौड़कर आ गए। क्या बोले, मेरा काल? बोले, कहां? बोले, कटोरी के बीच। जियां उंगली ने कड्ढेआ, ते केह् जीरा ते सैनिक संग। महाराज जीरे गी दिक्खियै डरिये, जब भगवान श्री कृष्ण प्रत्यक्ष आएंगे तो तब क्या हाल होगा? सुबह अक्रूर जी को बुलाया, गच्छ वृक्ष, मैं श्याम और बलराम को धोखे से मारना चाहता हूं। अगर आपने किसी को बताया, आपके शरीर में बोझा भरवा दूंगा, भो भरवाई दूंगा शरीर। वृंदावन का 2 घंटे का रास्ता है पैदल में। सुबह की शाम होगी, रथ आ रहा है, भगवान गायें चराकर जैसे आने लगे तो दौड़कर चरणों में, काका पांव लागे। जैसे ही वो मोहिनी मूर्ति को देखा, अक्रूर जी रोने लगे, लाला, तुझे कंस धोखे से मारना चाहता है। काका, दुहाई तो दुहाई, राम दुहाई, कोई किसी को मार नहीं सकता, कोई किसी को तार नहीं सकता। अपना ही पुण्य इंसान को तार देता है। अगर आप यज्ञ में, कथा में, सत्संग में आपको अगर किसी संत की शरणागति मिली है, शरणागति मिली है, आपका इस जन्म और पूर्व जन्म का पुण्य इकट्ठा होता है। बड़े बड़े लोग हैं, खट्टां त्रोड़ा दे, निंदा चुगली करा दे, पर यज्ञ नारायण भगवान की परिक्रमा नहीं कर सकते। परलोक साधयतीति प्रसादः। अरे कथा तो में आना तो सिर्फ आरती में ही आ जाओ, प्रसाद खा के जाओगे ना, आपकी जय जयकार हो जाएगी। पर नहीं, उनके मुकद्दरों में नहीं है। कुछ लोग ऐसे होंगे 7 बजे पहुंच जाते होंगे सुबह, पर सुबह पूजा 8 बजे शुरू होगी या 9 बजे होगी शुरू, कथा 12 बजे शुरू हो जाएगी। क्योंकि जिनको प्रेम होगा ईश्वर से, वो ही पहुंच सकते हैं। काका, कोई किसी को मार नहीं सकता, कोई किसी को तार नहीं सकता। जब मेरे बाबा, मेरी मैया होंगी, तब आप बता देना, मैं देख लूंगा। भागवत प्रेमियों, आज कान्हा बड़े सुंदर दिख रहे हैं। मैया ने ऐसे लिया, छलांग लगाई, मूड़ा भी। अक्रूर जी आ गए, नंद बाबा ने स्वागत किया। मैं गौशाला में गौओं को बांध कर आता हूँ, शाम को मिलते हैं। शाम के समय मैया की गोद में प्रभु बैठे हैं, मैया बड़े प्रेम से भोजन करवा रही है। नंद बाबा ने अक्रूर जी से पूछा, आपका आना? अक्रूर जी ने सोचा, जी, समय बहुत अच्छा है। कल कंस की सभा में श्याम और बलराम का नियोग था, थाली गिर गई, मैं लाला को नहीं भेजूंगी, नहीं भेजूंगी, नहीं भेजूंगी, नहीं भेजूंगी। उधर मेरे प्रभु लीला करने लगे, मैंने मथुरा का मेला देखना है, देखना है, देखना है, देखना है। यशोदा मैया छम छम रोने लगी। अक्रूर जी, आप अक्रूर नहीं, क्रूर हो, बूढ़े हो गए हो, आपको बात करना नहीं आती। मेरा लाला जिस बात को पकड़ता, उसे पूरी करवा कर ही छोड़ता है। नंद रोने लगे, यशोदा से कहने लगे, यशोदा, पूत और दूध को कितनी देर ढक कर रखेगी? एक दिन इसको समाज के सामने आना ही पड़ेगा। शाम पड़ जाती है, कन्हैया को मैया सुला देती है। मैया धीरे से उठी और उठकर मैल के साथ सिर को पटक पटक कर रोने लगी, मैं लाला को नहीं भेजूंगी, नहीं भेजूंगी, नहीं भेजूंगी, नहीं भेजूंगी। आज ब्रज की एक एक ईंट के बीच से आंसू गिर रहे हैं। कन्हैया ने मैया को पीछे से पकड़ लिया और अपना मुख पीठ पर छोड़ा। मैया, क्यों रो रही हो? अरे लाला, तू कल चला जाएगा, तेरी मैया मर जाएगी। मैया, मैं नहीं जाऊंगा। सच्ची हाँ मैया। सुबह होते ही ग्वाल बाल सब इकट्ठे हो जाते हैं और नंद बाबा अक्रूर जी से कहते हैं, मैं ग्वाल बालों को लेकर चलता हूं, आप दोनों भाइयों को लेकर आना। उधर मैया दोनों भाइयों को स्नान करवा रही हैं और स्नान करवाते करवाते एक आंसू कान्हा के पेट पर पड़ा। जैसे देखा मैया रो रही है और लिपट गए और कहने लगे, मैया तू क्यों रो रही है? अरे लाला, तू अपनी मैया को भूल तो नहीं जाएगा? दुहाई तो दुहाई राम, दुहाई मैया, जब तक चांद सूरज रहेंगे तब तक मेरी माँ जशोदा का नाम रहेगा। अक्रूर जी रथ लेकर आ जाते हैं। उधर मैया ने बलराम मैया से कहा, लाला, कान्हा बड़ा चंचल है, बात बात में साला साला बोलता है। मैंने सुना है कि मथुरा के लोग बड़े खराब हैं। लाला, जरा इनका ध्यान रखियो। दोनों भाइयों ने प्रणाम किया। जैसे रथ पर बैठने लगे तो माँ मूर्छित होकर गिर जाती हैं। द्वारपाल कन्हैया आते हैं, मैया, मैं परसों जल्दी आ जाऊंगा। उधर गोपियां मार्ग रोकती हैं, अक्रूर जी के वस्त्रों को फाड़ देती हैं। भगवान ने गोपियों से कहा, गोपियों, प्रेम होता है दो किस्म का, एक काम वासना, एक सात्विक। अगर आपका प्रेम काम वासना है तो रथ के नीचे लेट जाओ, अगर आपका प्रेम सात्विक है, अपने अपने घरों में चली जाओ। तो गोपियां रोने लगी और हाथ जोड़कर कहती हैं, धन्य है कृष्ण, जब हम तेरे पास आते थे, दुनिया तरह तरह की बातें बोलती थी, आज तू हमें छोड़कर जा रहा है, एक बार भी हमसे पूछा नहीं। और गोपियों ने सोचा कि अब कान्हा रुक नहीं सकते। राधा जी की दो सहेलियां थी, ललिता और विशाखा। ललिता और विशाखा, गोपियों ने कहा कि आप जाकर राधा जी को कह दो कि कान्हा जा रहे हैं। ललिता और विशाखा दौड़कर मानसरोवर जाती है और राधा आगे से कृष्ण को रोकती है। और कृष्ण इधर देखने लगे। राधा ने प्रणाम किया और कान्हा ने क्या कहा कि राधा, हो सके तो मुझे भूल जाना। और राधा हंसने लगी, इतना हंसती है, हंसते हंसते रोने लगी। कृष्ण चुप हो गए, कहने लगे कि क्या बात है? बोले, कृष्ण, बात कुछ नहीं है, बृजवासी तुझे भगवान मानते थे, मैंने तुझे कभी भी अपना भगवान नहीं माना, पर मुझे आज पता चला कि सचमुच तू परमात्मा है। एक वरदान देना, मेरा जन्म हो तो मैं कृष्ण बनूं और तू राधा बनना। उस दिन मैं तुझे पूछूंगी कि कृष्ण, तू मुझे भूल जा। एक बार तो राधा बन कर देखो मेरे सांवरिया, राधा जू रो रो कहे। एक बार तो राधा बन कर देखो। राधा रानी को देखते हैं और गोपियों को लगा कि कृष्ण आ गए हैं। कृष्ण और राधा ये दो नहीं है, ये एक ही है। जैसे बिहारी जी के आप दर्शन करोगे तो बरसाने नहीं भी जाओगे तो वो नहीं है। बिहारी जी राधा और कृष्ण के एक ही है। अब ब्रिज के बीच में 9 लाख गाय थे, वैसे तो करोड़ों। गर्ग संहिता में खरबों गायों का वर्णन हुआ है। 9 लाख गायों ने दूध देना बंद कर दिया। मात्र नौ गायों के बीच दूध रहा है। ये हमारा ठाकुर, हमारा कन्हैया आ गया तो बिना दूध दही माखन के बिना वो रह नहीं सकता है। अक्रूर जी भी छम छम रो रहे हैं। कान्हा ने कहा, "काका, स्नान करोगे?" जैसे डुबकी लगाई, देखा कि प्रभु जमुना के बीच में, बाहर भी है, अंदर भी है। अक्रूर जी को ज्ञान हो गया, कंस इनका बाल बांका नहीं कर सकता। उधर गोपियां तड़प रही हैं। इसी फिर समय मिलेगा, महाराज जी समय देंगे, यज्ञ होगा, आप होंगे, हम होंगे, हजारों संत आए, राग और द्वेष को छोड़कर एक व्यास मंच हो, सब मिलजुल कर हम भी महाराज जी को बुलाएंगे। इसी भजन के साथ हम अपना वाणी को विश्राम देने जा रहे हैं। कृष्ण का भजन है, हमें तो जोगनिया बना गयो रे नंद का छोरो। तो जब प्रभु जा रहे हैं तो राधा रानी बीच में मिलती हैं। हमें तो जोगनिया बनाई गयो रे, ताली कृष्ण के लिए। सात पीढ़ी तर जाती है कृष्ण कहने से, सात पीढ़ी तर जाती है जमुना नहाने से। हमें तो जोगनिया बनाई गयो रे, हमें तो जोगनिया बनाई गयो रे। आप तो श्यामा खाए माखन मिश्री। आप तो श्यामा खाए माखन मिश्री। हमें कटशशिया पिलाई गयो रे। तालियों के साथ। हमें कटशशिया पिलाई गयो रे। श्याम के सिर पर मुकुट विराजो। श्याम के सिर पर मुकुट विराजो। हमें जटा रखाई गयो रे। हमें तो जोगनिया बनाई गयो रे। तो जोगनिया बनाई गयो रे। आप तो श्यामा विराजे। मथुरा विराजे। हमें गोकुल में बसाई गयो रे। हमें तो गोकुल में बसाई गयो रे। हमें तो गोकुल में बसाई गयो रे। हमें तो गोकुल में बसाई गयो। जय जय श्री राधे श्याम। सभी को कोटि कोटि वंदन। मेरी वाणी से कोई शब्द अपशब्द निकला हो, आपसे क्षमा चाहूंगा। जय श्री कृष्णा, जय श्री राधे। आप सबको भागवत श्रवण करके कृष्ण में होना पड़ेगा। जब तक आप कृष्ण के नहीं होंगे, तब तक बार बार जन्म, बार बार मरण, गर्भवासम समम दुखम न भूतो न भविष्यति, बार बार मातृ। जो कृष्ण की शरणागति लेते हैं, उनको कभी पुनः जन्म नहीं होता। बाकी सब देवते बड़े हैं, पर कृष्ण भक्ति करने वालों को पुनर्जन्म नहीं है। इसलिए ये मौका है, इस मौके का पूरा लाभ लेना है। कृष्ण कहने वाला वेदांत भी हमारा कह रहा है, वो पुनः माँ के गर्भ में नहीं आता है। जिनको अपने सदगुरुदेव कथावाचक जैसे कृष्ण कथा वाले मिल जाते हैं, उनका तो जीवन ही सफल हो जाता है। सुबह का भूला हुआ शाम को अगर आ जाए, अपने धर्म को छोड़कर दूसरे धर्म में कोई चला गया हो, तो पुनर्जन्म, पुनः अपने धर्म में आ जाए, उसे क्षमा कर देना चाहिए। तो इसलिए आप सब जो जो जहां बैठे हो, मुझ में ओम, तुझ में ओम, सब में ओम समाए, है ना? कोई जाति पाति की बात नहीं है, हम सब एक हैं। एक ही माँ के चार पुत्र थे, एक का नाम ब्राह्मण राम, एक का क्षत्रिय राम, दूसरे का वैश्य राम, तीसरे का शूद्र राम। और हम एक ही हैं। मूल एक ही है, है ना? धर्मों में नहीं बंटना है, हमें एक होना है, हमें एक होना है। यज्ञ नारायण भगवान कृपा करें, खूब खूब इस क्षेत्र की तरक्की हो, महाराज जी की लंबी आयु हो, हृष्ट पुष्ट हो, निरोगी काया हो। यही व्यास मंच से प्रार्थना करते हैं, यही राधा रानी से प्रार्थना करते हैं। जय श्री राधे, जय श्री कृष्ण। हरिओम, हरिओम, हरिओम। बोलो यज्ञ नारायण भगवान की। हरिओम। जयकारा शेरा वाली दा। तो धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज दे साढ़े इस नव चंडी यज्ञ और संत सम्मेलन दे विच चौथा दिन चला दा है। तो चौथे दिन दे साढ़े अतिथि संत श्री परम पूजनीय शास्त्री जी महाराज अखनूर तो इंदे कन्नै बैठे दे साढ़े नारायण भारती जी, सरूईसर मानसर दे, अपना कीमती समां कड्ढियै इस बार्डर उप्पर आए न, क्योंकि अस बार्डर दे गरीब लोक आं। दूर दराज दे कम्मा काजा आह्ले लोक आं, खेती बाड़ी आह्ले लोक, दूर दराज ते जाई नहीं सकदे। खरे वैष्णो देवी कटड़े आह्ली ने साढ़े पर किरपा कीती होवे ते 9 दिन लेई हर साल ओह् मां कटड़ा छोड़ियै ते इस सत्तो आह्ली डेरा लांदी। पैह्ला जग जेह्ड़ा 2006 च होया हा, पैह्ले अरनिये बी विष्णु जग होंदा हा ते इत्थे बी विष्णु जग होंदा हा। फिर इक बारी 2007 च शास्त्री होर आए, जीवन शास्त्री होर, जेह्ड़े तुसें हून सना दे हे। इ'नें आखेआ, "शास्त्री जी, तुस इक नव चंडी जग करा।" में आखेआ, "महां महाराज, साढ़े इष्ट ते कनेही आ, भगवान अकले इष्ट, पर जेह्ड़ी मां ना जगदम्बा, एह् शत्रुएं दा विनाश करदी ऐ। जेह्ड़ियां असुर शक्तियां साढ़े अच्छे कम्में च विघ्न पांदियां, उ'नें दुष्टें दा विनाश करने लेई एह् जगदम्बा ने अवतार लेआ। ते तुस करगे ओ ते थुआढ़ा कार्य जेह्ड़ा ओह् हर इक सफल होंदा जाना।" तो अस अदुआं दा विष्णु जग करदे हे। फिर जिसलै बार्डर साढ़ा हिल्लेआ, बड़े बड़े गोले इत्थे बी पे, साढ़ा शीशा बी टुट्टी गेदा। एह् कन्नै बी दकाना पर पे, बेचारा सामने साढ़ा मुरली बेचारा उसलै इत्थे दकाना पर गै हे, जिसलै ओह् गोला पेआ, में बी इत्थे हे। एह् सामने दकान जेह्ड़ी, उसलै में बी इत्थे। ते ओह् बेचारे गी इ'यां फिंगर लग्गी गे उत्थे गै। काफी लोकें दियां जानां गेई दियां न, काफी माल बस्से दा नुकसान होंदा हा इस बार्डर दे उप्पर। ते फिर याद आई कि जिसलै करगिल युद्ध चलेआ हा, अटल बिहारी वाजपेयी दी सरकार, ते उसलै जेह्ड़े फौजी ही ना, जिसलै युद्ध करने जंदे हे, ते ओह् जेह्ड़ा द्रास ऐ ना, द्रास करगिल, ओह् पाकिस्तानियें दे मोर्चे उप्पर हे ते साढ़े ख'ल्ल। एह् बेचारे कामयाब नहीं होई सके, क्योंकि उप्परा ओह् दिखदे हे, ख'ल्ल हे। उस मौके फिर इ'नें वैष्णो देवी गी याद कीता, साढ़े फौजी भाइयें, नौजवानें जयकारा बोलेआ हा शेरां आह्ली दा, ते उसलै तुसें गी पता जित्त होई, होई ही ना? एह् मां बड़े बड़े राजे महाराजे बी। इस करियै फौज दे बिच जाओ ते माता दे गै मंदर होंदे, ओह् वैष्णो देवी दी गै अराधना करदे। वैष्णो देवी साढ़े रस्ते गी साफ करदी ऐ, जेह्ड़े साढ़े रस्ते च विघ्न बाधा औंदियां, उ'नेंगी क्लीयर करदी जंदी ऐ। ते फिर बंदे गी जेह्ड़ा जेह्ड़ा इश्ट होवे, ओह्दी गोदी च ब्हाली ओड़दी। तो फिर असें इस बार्डर दी सुख शांति लेई, कि इस बार्डर इलाके दे लोकें दी शांति लेई असें वैष्णो देवी अग्गें प्रार्थना कीती कि मां, हून तू कटड़ा छोड़ियै इस सत्तो आह्ली जा ग्राउंड आवा कर 9 दिन लेई, कि साढ़ा बार्डर सुख शांति कन्नै भरोचे दा र'वै ते तेरी किरपा कन्नै मालो माल र'वै। तो अस बार्डर दे लोक दूर दराज ते जाई नहीं सकदे, कम्मा काज आह्ले लोक आं। माता रानी ने कोई किरपा कीती साढ़े उप्पर, प्हाड़ें आह्ली ने, ते इत्थै डेरा लाई लैंदी ऐ हर साल 18 मार्च तो 26 मार्च। तो इक ते दूरा दूरा सानू संतें दे प्रवचन सुनने गी मिलदे, फिर अस कट्ठे बेहियै दुख सुख फरोली लैंदे। जि'यां शास्त्री होर दस्सा दे कि मेला मेइया दा ते माता दा गै जग चला दा। ते मेले कैह्ली लगदे हे? मेलें कन्नै उम्र बधदी। कल्ले रेही रेही बंदा सड़ी जंदा अंदर, सड़ी जंदा, फकोई जंदा। कट्ठे बौंह्दे हे, मेले बने दे हे, छिंजां खाड़े मेले, उम्रां बधने लेई। दुख दलिद्दर इक दूए मिलियै बंदे दा बोझ हल्का होई जंदा। ते मां ने बी साढ़े उप्पर किरपा कीती दी ऐ कि 26 तरीक धोड़ी एह् जग चलना ऐ, हर साल चलदा ऐ। ते अस सारे बार्डर दे लोक मिलियै इस कार्यक्रम गी करने आं अस, क्योंकि कट्ठे होइयै कोई लप्प लप्प चौल, कोई पैसे 10-10, 20-20 रपेऽ पाइयै ते अस हर साल एह् जग करने आं ईमानदारी कन्नै। ते चली जा दा, अज्ज 20 साल, 19 साल होई गेआ चलदे। कैह्ली कि इक ते दूसरा, साढ़े किन्ने महापुरुष इत्थै आंदे, कुत्थू कुत्थू संत आंदे, जम्मू, पंजाब, हिमाचल, हरिद्वार धोड़ी दर्शन दिंदे। कल बी तुसें दिक्खेआ दो तिन्न संत, अज्ज बी। ते संत, शास्त्री होर दस्सा दे हे ना, संतें कन्नै गै रौनक ऐ भाई। संतें कन्नै, संत जिन्ना चिर रौंह्दे, इन्ना धोड़ी मेले लाई रखदे। तो इस करियै असें संतें दा ख्याल रखना ऐ। संत होङन ते साढ़ा समाज कट्ठा होइयै बौह्ग, भगवान दा भजन करगे अस। तो मैं अपनी तरफा संत श्री जीवन शास्त्री हुंदा, जेह्ड़े एड्डी दूरा अखनूर तों चली आए न, कीमती समां कड्ढियै, फोन उप्पर बेचारे आइयै 17-18 साल बाद फिर मिले, कंटैक्ट टुट्टी गेदे हे। तो मेले माता रानी ने करवाए। मैं अपनी तरफा, सारी संगत की तरफा बड़ा बड़ा इंदा धन्यवाद करूं कि जिन्हें अपना कीमती समां कड्ढियै साढ़े लेई भगवान दे नां सनाया। उंदे कन्नै साढ़े बिच बैठे दे नारायण भारती, बड़े सुंदर भजन गाए उ'नें, बड़े शैल माता भजन गाए। मन ते करा दा सुनदे रौह्चे। मैं उंदा भी अपनी तरफा, सारी संगत दी तरफा बड़ा बड़ा धन्यवाद करूं। तो दूसरा एह् ऐ कि मैं सूचना लास्ट च देनी होंदी ऐ सारी, अज्ज दी, कल दी। फिर दूसरा एह् ऐ कि साढ़े इस सुचेतगढ़ कॉन्स्टिट्यूएंसी दे एमएलए विधायक साहब प्रोफेसर श्री गारू राम भगत जी, जिनेंगी तुसें सेवा करने दा मौका दित्ता ऐ, बड़े ईमानदार, पढ़े लिखे दे और सारे लोकें कन्नै मिक्स होइयै चलने आह्ले, सादा सिंपल सुभाऽ। ते जित्थै बी कथा वार्ता होंदी ऐ, उत्थै जरूर हाजरी पांदे और उत्थै जरूर, खैर, उं'दे कोल बड़े ग्रां होंदे, लेकिन हर जगह पुज्जी जंदे। तो मैं एमएलए साहब हुंदा बी बड़ा बड़ा धन्यवाद करङ। अज्ज उ'नें वैसे सनाए दा नेईं ही कि असें औना ऐ, उ'नें ते 25 तरीक आह्ला सनाए दा हा। अज्ज इ'यां चलो, उं'दा बी मन कीता कि माता रानी दा में बी द'ऊं आशीर्वाद लेई लैं। तो में इं'दा बी बड़ा बड़ा धन्यवाद करङ। साढ़े विधायक जी प्रोफेसर घारू राम जी काफी समें दे साढ़े कन्नै बी चला दे, कम से कम बी पैह्ली बारी बी एमएलए रेह्, 5 साल साढ़े कन्नै गै रेह्। फिर माता रानी ने इ'नेंगी डीडीसी मैंबर बनाया, अज्ज फिर दोबारा एमएलए बने न। ते अस माता रानी अग्गें प्रार्थना करने कि अगली बारी ओह् डिप्टी सीएम होन, हैं? ते साढ़े इलाके दी वृद्धि होवे, साढ़े इलाके दा कल्याण होवे। इ'यै नेह् समाज सेवक, पढ़े लिखे दे, अच्छे ईमानदार लोक अग्गें आन। सादा सिंपल सुभाऽ, कन्नै साढ़े सुचेतगढ़ दे जुआई बी हैन, हैं? दिक्खो। तो उं'दे कन्नै साढ़े सरपंच दर्शन जी, पूरो पाने दे मोलू, अस दर्शन निं आखदे, अस लाडा कन्नै मोलू आखने। ते साढ़े कन्नै बी बड़ा प्रेम ऐ इं'दा। ते में इं'दा बी बड़ा बड़ा धन्यवाद करङ। साढ़े बिच सरजीत शास्त्री जी, एह् बी बेचारे अपनी कथा सुनियै माता रानी दा आशीर्वाद लैन आए दे न, में इं'दा बी बड़ा बड़ा धन्यवाद करङ। तो रोज असेंगी दिक्खो, भगवान दा नांऽ सुनने गी मिला दा, कथा सुनने गी मिला दी ऐ। ते हून कोई 5 मिंट लेई साढ़े विधायक जी, अस उ'नेंगी विधायक नहीं समझदे, अस उ'नेंगी इ'यां अपना इक फैमिली मैंबर समझने आं। ओह् बी सानू इ'यै समझदे न। ते सादा सिंपल जीवन ऐ इं'दा, तो 5 मिंट लेई ओह् बी अपना कोई संगत दा धन्यवाद करङन, क्योंकि उं'दा भाई इलाका ऐ, उ'नेंगी असें सारे चुनियै विधायक बनाए दा ऐ। ते उं'दा फर्ज बी ऐ हाजरी देना। ते 5 मिंट लेई साढ़े मैक देओ विधायक जी, कुछ आशीर्वाद लैगन संगतें। ओह्दे बाद फिर सूचना दिन्ने आं तुसें, कल दी केह् सूचना ऐ। जय श्री राम। अज्ज दी इस कथा च साढ़े बहुत ही परम पूजनीय शास्त्री जी महाराज, और जिस तरह दस रहे सन कि दूरा दूरा साढ़े च आए दे परम पूज्य संतगण, और इन्नी तादाद च इत्थे संगत जमा ऐ। तो इस माता रानी दे दरबार च आखदे ने जेह्ड़े सत्संग ते संत सम्मेलन होंदे ने, बड़े कर्में आह्ले गी ते भागें आह्ले गी करदे ने। कुसै ने उच्चे कर्म कीते दे होन ना, तां इ'नें सत्संग जाने दा मौका मिलदा। तो अस आखदे, संत ना होते जगत में, तो ये जल मरता संसार। एह् संतें दा गै परोपकार ऐ कि साढ़े इलाके च जां सारी संगत पर आशीर्वाद और सुख शांति दा। और माता दा गै आशीर्वाद ऐ जेह्दे कन्नै अस इलाके च बड़ी शांति दी अपना जीवन अस बसर करा दे। ओह् आखदे ने, माँ की जोत से नूर मिलता है, माँ की जोत से नूर मिलता है, सबके दिलों को सरूर मिलता है। जो भी आता है माँ के द्वार, उसे कुछ ना कुछ जरूर है। एह् ओह् मां दा द्वार ऐ जित्थै सारे झोलियां भरियै जाना ऐ, खाली कुसै ने नहीं जाना। तो इ'नें सम्मेलनें च और इ'नें सत्संगें च आने कन्नै इंसान दे जीवन दा पता चलदा ऐ कि इंसान ऐ जेह्ड़ा की के जीवन बड़ी मुश्कल कन्नै मिलदा, बड़े तपस्या कन्नै मिलदा। तो इस जीवन च आनियै कुसै बी कथा च, कुसै बी सत्संग च इ'यै दस्सेआ जंदा कि मनुष्य दे हिस्से च आए दा सत्संग, सिमरन, सेवा। सत्संग च आना, सत्संग सुनना, संतें दी संगत करना, ओह्दे कन्नै अपने जीवन दा सुधार होंदा। सिमरन करना उस परमात्मा दा, उस प्रभु दा जिन्नै असेंगी पैदा कीता। और सेवा करनी अपने मां बाप दी, अपने परिवार दी और अपने देश दी। एह् चीजां असेंगी इ'नें सत्संगें च आने कन्नै गै मिलदियां। और अज्ज जेह्ड़ा साढ़े समाज च साढ़ी जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ, ओह् नशे दी तरफ जा दी ऐ। ते उ'नेंगी बी बचाने आस्तै इ'यै संत गै करी सकदे न, होर कोई निं करी सकदा। तो असेंगी सारें गी, एह् साढ़ा इक समाज ऐ, अपना समाज ऐ, ओह्दे च बुराइयें गी दूर करना ते बुराइयें पर कंट्रोल करना साढ़ा सारें दा फर्ज बनदा, धर्म बनदा। बड़ी माड़ी हालत ऐ। रोज कोई ना कोई खबर महाराज सुनने गी आंदी ऐ कि जवान बच्चा महाराज, कल्ला कल्ला पुत्तर, 20 साल दा, 22 साल दा, 24 साल दा महाराज, रातीं सुत्ता हा ते सुत्ते दा सोई गै गेआ, उट्ठेआ गै नेईं। तो जिस घरा च एह् चीज वापरदी ऐ ना, पता उसी होंदा कि होआ केह् ऐ। इस वास्तै इ'नें चीजें गी दूर करना साढ़ा सारे समाज दा और खासकर माता भैनें दा बड़ा बड्डा रोल ऐ कि घर गी सुधारना, घर गी अच्छे रस्ते लाना, घर गी अच्छे संस्कार देने, एह् साढ़ी माता भैनें दा, महिलाएं दा बहुत बड्डा योगदान ऐ। प्राचीन काल तो चलेआ ऐ। तो में समझना कि असेंगी, और बाकी महाराज मेरी तारीफ करा दे हे, एह् भलेखे पांदे, तुसें बी सच्च सना, एह् सारा इं'दा आशीर्वाद, सारी इं'दा किरपा। त्रै बारी मिगी इलैक्शन जिताया, इ'नें जिताया ते तुसें सच्च लगा। तो बाकी महाराज, में चलो सियासी गल्ल नहीं करनी चाहिए, लेकिन तुं'दे चरणें च तो में तुं'दे द्वारा सारी संगत दा शुक्रिया भी करना, धन्नवाद भी करना कि जि'नें इस इलैक्शन च मेरा एड्डा बड्डा साथ दित्ता। लोकें कुसै ने इक इक वोट पाया होना, मेरी संगत ने टोकरे भरी भरियै वोट पाए। बोरियां भरी भरियै, पता गै नहीं लग्गा होआ केह् ऐ। तो महाराज जी दे चरणें च कोटि कोटि नमन करना, जि'नें मेरी लाज रक्खी और मिगी इस काबल बनाया। ते महाराज, में तुं'दे चरणें च बैठियै अज्ज सारी संगत गी एह् भरोसा दिन्ना कि जिस जोश जज्बे कन्नै संगत ने मेरा साथ दित्ता, उस्सै जोश जज्बे कन्नै संगत दी सेवा भी होग। में अपनी तरफा जि'यां तुसें कसर नहीं ना छड्डी, इ'यां में बी कोई कसर नहीं छड्डी। कोई कम्म काज होऐ, कोई किसे किस्म दा इलाके च, तो में तुं'दी सेवा च हाजर हां और तुं'दी सेवा करने गी में त्यार। तो वैसे महाराज, हून असैंबली भी चला दी ऐ, उत्थै असें अपने इलाके दे जिन्नियां भी समस्या हैन, ओह्दे च गौरमैंट गी प्रैशर पा दे आं भाई, लोकें दे जेह्ड़े कम्म काज न, जि'यां साढ़े किसानें दे इत्थै मसले न, बार्डर ते रौह्ने आह्ले तारबंदी दे मसले न, नैह्र दे पानी दे मसले न, इ'नें चीजें गी, लोकें गी राशन मिलै, बिजली आस्तै बड़ा हाहाकार मचे दा महाराज। असें इक साल आस्तै बिजली दी MNSP ऐ ना, ओह् असें बधाई ओड़ी ऐ। इक साल भर जेह्ड़ा असली कराया ना, उ'ऐ देना पौग, जेह्ड़ा ओह्दे उप्पर चढ़दा है ना सूद, सूद दर सूद, ओह् माफ होई। बाकी जेह्ड़े AAY आह्ले ने, उ'नेंगी कराया बिल्कुल माफ। तो इस वास्ते एह् इक साल आस्तै तुसें ना पिछले जेह्ड़े कराए करोए ना, जेह्ड़ा सूद साद ऐ, उ'नें जो लग्गना, ओह् माफ होई जाना। जेह्ड़ा असली कराया, उ'ऐ देने पौना, ओह्की किश्तें तुस देई सकदे। असें ते कोशिश कीती ऐ भी कराए माफ करो, किसानें दे कराए आस्तै जोर भरा दे भी किसानें दे कराए माफ होने चाहिदे। तो जोर ला दे आं पूरा। बाकी अस माननीय प्रधानमंत्री दा, मोदी साहब दा बी धन्नवाद करना चाहिदा, जि'नें खास करियै इस बार्डर इलाके च बड़े कम्म कीते, ऐसियां ऐसियां स्कीमां, ऐसे ऐसे प्रोग्राम बनाए दे न कि जेह्दे कन्नै अज्ज गरीबें दा भला बी होआ। एह् पंचैती राज महाराज बनाया मोदी साहब ने, ते अज्ज पंचैतें गी पावरां दित्ती दियां न, हर पंचैत च साल दा करोड़ करोड़ रपेआ लग्गा दा। नेईं ते पंचैतें कोल होंदा केह् रेहा? इक सरपंच पुली नेहा बनाई सकदा। होर बड़े स्पैशल प्रोग्राम, राशन दिक्खो, राशन फ्री। जेह्ड़ा बच्चियें दी शादी आस्तै पैसे मिलदे न, ओह् बी 50,000 कोला बधाइयै उ'नें 75,000 रपेऽ करी ओड़े। तो बाकी होर जेह्ड़े इलाके दे कम्म काज न, गलियां नालियां जो बी ऐ, एह् सारा तुसें मेरे पर छड्डना, कोई चिंता नहीं करनी। कोई ग्रां दा, कोई पिंडा दा कोई कम्म नहीं, सारे कम्म होंदे। और इंदा आशीर्वाद, कोई कुसै कन्नै, कोई समाज कन्नै कोई हेराफेरी नहीं होग, कोई समाज कन्नै कोई धोखा नहीं होग। पैह्ले 6 साल एमएलए रेहा, अट्ठ कमेटियां 14, 6 साल एमएलए रेहा, फिर में डीडीसी मैंबर भी रेहा। हून दोबारा लोकें मेरे पर विश्वास रक्खियै मिगी फिर एमएलए बनाया। एह् ऐ कि लोकें दी सेवा कीती, जिन्ना होई सकदा मेरे कोला में कम्म करने दी कोशिश कीती। और मेरे बेह्ड़े आए दे कोई पूरी कोशिश ने, जेह्ड़ा मेरे बेह्ड़े चली आया, ओह्दा बेचारे दा कम्म होंदा। तो इस वास्ते में तुंदे जाना, तुंदे जैसा ना कोई। और जेह्ड़ा स्वामी होरें, महाराज ने दस्सेआ, इस तो बड्डा रिश्ता होर केह् होई सकदा? मी ते तुंदा इद्धर मतलब इक निग्घा रिश्ता ते प्यारा रिश्ता, एह्दे कोला प्यारा रिश्ता होर केह् होई सकदा? तुस मेरे सारे माननीय, सम्माननीय, मेरियां माता भैनां, सारें दी मेरे मन च बड़ी इज्जत ऐ। तो चलो, में हून ज्यादा समां नहीं लैना, की के ते महाराज ने मिगी इक मेरी ड्यूटी लाई, 25 आह्ला जागा जेह्ड़ा तुंदी तरफा होना चाहिदा। ते महाराज जी, में घोशणा करना कि 25 तरीक आह्ला जागा जेह्ड़ा मेरी तरफा। तो बाकी 25 है ते साढ़ी असैंबली ऐ, लेकिन कोशिश करांगे, मतलब, भाएं लेट आं, आं जी। ते बाकी तुसें, मतलब, 5 बजे सिद्धा होंदा, तो हां, आई जाना, 4 बजे आई। तो बड़ा बड़ा धन्नवाद। जय माता दी, जय माता दी। तो हून अगली सूचना सुनी लैओ जी, जरूरी ऐ। रोज दिक्खो, इत्थै रोज गै लंगर चला दा ऐ, खु'ल्ला लंगर चला दा ऐ। रस्ते जंदे, औंदे जंदे, जेह्ड़ा आवा दा, प्रसाद पा दा, सवेरे खोह्लियै रातीं सिद्धा। कैली के माता रानी दी किरपा कन्नै अस सारे गै अन्नपति आं महाराज जी। माता ने सानू अन्नपति बनाए दा, सच में आखना। तो दिक्खो, अज्ज दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, ओह् साढ़े सत्तवाली दे जसवंत सिंह, जि'नेंगी ग्रां विच ठूठा ठूठा आखदे न, जसवंत सिंह खरे घट्ट लोकें गी पता होग। सत्तोआली दे साढ़े जसवंत सिंह, इ'यां ग्रां च उ'नेंगी ठूठा ठूठा आखदे न लाड प्यार कन्नै। अज्ज दा लंगर उं'दा इक नौजवान बच्चा कुछ समां पैह्ले बेचारा इस संसार कन्नै नाता तोड़ी गेआ हा। उं'दी आत्मा दी शांति लेई, उं'दी सदगति लेई हर साल ओह् लंगर करदे न। उं'दे माता पिता, उं'दे नाम दी ताड़ी मारो। उस बच्चे गी माता रानी अपने चरणें दे विच जगह देवे, सुर्गें च ओह्दा वास होवे। हर साल लंगर करदे न। अज्ज जेह्ड़ा भोग लग्गा भगवान गी, तो दिक्खो, साढ़ी रानी देवी सुचेतगढ़ 2100 रपेआ उ'नें इस माता दे जग विच दान कीता, उं'दे नां दी ताड़ी मारो। ते बार्डर दे लोक पैसा पैसा चुनियै दिंदे ते जग हर साल होंदा। साढ़े श्याम लाल डैरे दे, एह् डैरा ग्रां, जेह्ड़े इत्थै सेवा बी बड़ी करदे न बेचारे, बहुत सेवा करदे न। 2100 रपेआ उ'नें दान कीता ऐ, इक मजदूरी दा कम्म करियै, सेवा करियै। फिर ओह्दे बिच साढ़े डैरे गांव दी सेवा, पूरे ग्रां दी सेवा। एह् जेह्ड़ा डैरा निक्का जेहा ग्रां, हर साल बड़ी सेवा होंदी ऐ। इस आश्रम कन्नै, इस यज्ञ कन्नै बड़ा श्रद्धा रखदे न, जुड़े दा पिंड ऐ। एह् डैरा ग्रां, उत्थूं सारे पिंडा दी सेवा अज्ज जेह्ड़ी आई ऐ, 5400 रपेआ नगद आया। इक टाली लकड़ी बालन, कल आखेआ ना भी थोड़ी जेही लकड़ी चाहिदी ऐ लंगरे लेई, ट्राली बालन आया। ओह्दे बाद च चावल, आटा, दाल, जिन्ना बी रसोई दी समग्री होंदी, ओह् सारी गै इस डैरे ग्रां ने लप लप कट्ठे करियै भेजी ऐ। उं'दे उस ग्रां दे नां दी ताड़ी मारी ओड़ो। पूरे ग्रां दा गै धन्यवाद। ओह्दे बाद च साढ़े लेट श्री राजकुमार, ओह् बुल्ले कोरोटाना लास्ट, ओह् बी इस आश्रम कन्नै सारा परिवार जुड़े दा ऐ। अज्ज तू कोई 3-4 साल पैह्ले नौजवान बच्चा हा, हायर सकैंडरी च लग्गे दा हा ते छिंजा दे विच बेचारे गी अटैक होया ते पूरा होया हा राजकुमार। उं'दे माता जी, साढ़े शास्त्र च लिखे दा, 100 बारी नरक लब्भना खरा ऐ, पर प्रेत नहीं बनना। प्रेत गी खाने लेई टट्टी मिलदी ऐ, प्रेत गी खाने लेई बिष्टा मिलदी ऐ, ते बिष्टा टट्टी गी आखदे, वमन उल्टी। तो गुरु वशिष्ठ ने आखे दा, अस इस करियै सारा पैसा सरेआम करी ओड़ने आं, लास्ट दिन बंडी ओड़ने आं साधु ब्राह्मणें। खाली हत्थ आना, खाली हत्थ जाना। तां 20 साल दा लगातार इत्थै बी जग होआ दा, उत्थै बी जग होआ दा, क्योंकि दुनिया दा विश्वास बनाना बड़ा विश्वास, पब्लिक दा विश्वास बनी रवे, ओह् कुसलै बनदा? मिगी 20 साल होई गे इत्थै बी जग करदे, 20 साल होई गे मिगी बी जग करदे। पंजाब धोड़ी, हिमाचल धोड़ी जन्ना, लेकिन कोई बंदा इन्नी गल्ल नहीं आखी सकदा, कोई बंदे दे मूंहा नहीं बोली सकदा कि जोगिंदर शास्त्री ने अज्ज धोड़ी 1 रपेऽ दा बी कुतै कुसै कोलू मंगेआ होवे। आपूं लोक देन आई जंदे। क्यों? कि इसी विश्वास आखदे, ईमानदारी आखदे। जिद्धर जिद्धर जन्ना, दुनिया तरसदी ऐ। कैह्ली तरसदी ऐ? इस्सै करियै तरसदी ऐ कि अपने चरित्र गी बनाना। महाराज जी, चरित्र बनाने लेई किन्ने साल लगदे न, उज्जड़ने लेई इक घड़ी लगदी ऐ। इद्धर ख्याल रक्खना। केईं किस्में दे इ'नें कम्में च परमात्मा लालच दिंदा बंदे गी। नहीं, नहीं, सब तों बड्डी चीज ऐ करैक्टर। अज्ज तुस जिंदे फोटो लग्गे दे दिक्खा दे ओ ना, एह् फोटो, एह् बी धरती पर आए हे। संत रविदास अज्ज तों 500 साल पैह्ले आए हे, गुरु नानक देव 500-600 साल पैह्ले आए हे। इं'दे चरित्र की पूजे जा रहे? की पूजे जा रहे? बस, चरित्रवान इंसान पूजेआ जंदा महाराज, ओह् मरदा नहीं ऐ, ओह् नहीं मरदा। मरदा बंदे दा पाप, तो मैं सना दा हा, अग्गें आई गेआ बाबू राम, साढ़े कंगे दे, एह् कंगे पिंड ऐ। सूबेदार साहब, 2100 रपेआ उ'नें साधु ब्राह्मण दी सेवा लेई और यज्ञ दे हवन लेई, भंडारे लेई 2100 रपेआ दान कीता। उं'दे नां दी ताड़ी मारो। उसदे बाद अजीत राज सुचेतगढ़, सुचेतगढ़ दे साढ़े जीता हर साल बढ़ी चढ़ी इत्थै सेवा करदे न। 5100 रपेआ उ'नें दान कीता, उं'दे नां दी ताड़ी मारो। साढ़े रमेश लाल सुचेतगढ़, सुचेतगढ़ दा नाम बड़ा आवा दा। साढ़े रमेश लाल सुचेतगढ़ 2100 रपेआ उ'नें दान कीता साधु ब्राह्मण दी सेवा लेई। और अज्ज दा जेह्ड़ा भंडारा, ओह् साढ़े जसवंत सिंह दी तरफा सतवारी दे। कल जेह्ड़ा भंडारा ऐ, ओह् साढ़े सलैड़ दे विजय कुमार, ओह् बी बड़े जुड़े दे न आस्था कन्नै, सलैड़ा दे आरे आह्ले विजय होर। कल लंगर जेह्ड़ा उं'दी तरफा होग सारी। तो 25 तरीक साढ़ा लंगर ऐ साढ़े एमएलए साहब दी तरफा। एमएलए साहब जी आखा दे कि 25 तरीक मेरा लंगर रक्खी ओड़ो। ओह् ते आखा दे हे, "लास्ट लंगर मेरा रक्खो 26 तरीक।" में आखेआ, "महाराज, 26 सारी संगत दा सांझा होंदा ऐ, लप लप जेह्ड़े लोकें चौल पाए दे होंदे, तुस 25 तरीक लंगर करो।" तो 25 तरीक साढ़े एमएलए साहब दा लंगर ऐ इत्थै, भंडारा ऐ। ते अस एह् बी आखगे भई 25 तरीक बी तुस भंडारे दा प्रसाद खान जरूर आएओ एमएलए साहब। प्रसाद माता रानी गी भोग लग्गे दा जरूर, पर औङन, जे अज्ज आए ते उस दिन बी औङन, फिर पुज्जी जंदे न। एह् उं'दा घर ऐ, आश्रम ऐ, उं'दा डेरा ऐ। तो एह् सूचना हा। हून कल फिर सवेरे 9 बजे पूजा शुरू होई जानी। जि'नें जि'नें पूजा च बौह्ना, 9 तों 12 पूजा होंदी ऐ, ओह् सवेरे 9 बजे, 8:30 बजे पुज्जी जान पूजा च बौह्ने लेई। 12 बजे फिर ओह् पूजा मुकदी ऐ, भंडारा होंदा ऐ। फिर 1 तों 5 बजे सिद्धा संतें दे प्रवचन होंदे न। ओह्दे बाद च फिर आरती होंदी ऐ। ते 26 तरीक धोड़ी तुसें सवेला सवेला कम्म मुकाइयै इत्थै सेवा बी करनी और सत्संग बी सुनना, आनंद लैना, क्योंकि अस दूर दराज ते जाई निं सकदे। चलो, इत्थै लागे थारे माता रानी ने असें आशीर्वाद देन आई दी ऐ। समझ लो, 9 दिन लेई वैष्णो देवी कटड़े दा सत्तो आह्ली आई दी ऐ, ओह्दा गै जग चला दा ऐ, ओह्दे गै मंदर होआ दे न। तो हून सारे खड़े होइयै आरती करी लैओ, ओह्दे बाद फिर सारे प्रसाद खाइयै जाना, लंगर प्रसाद। आरती करो। हरि ओम जय जगदीश हरे। भगत जनों के संकट दास जनों के अवगुण वंदन वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। और न दूजा, प्रभु बिन और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। परमेश्वर। पारब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता स्वामी, तुम रक्षा करता। मैं मूरख छल कामी। सेवक तुम स्वामी। कृपा करो वरदाता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति स्वामी, सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय। मिल मिलो अंदर वाले। तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीनबंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे स्वामी, सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा स्वामी, कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हिरदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे। क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण। श्याम सुंदर दिखिया। कोई रोज गावे स्वामी, जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरिहर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण। पंढरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। गौरी गणेश भगवान की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सद्भावना भी शिव का जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे, हर हर महादेव।